के है यो? समझाई थी ना मन्नै कि इस तै बातचीत नहीं करेगी, पर तू ना सुधरे। मेरी भी जिंदगी है अर मैं अपणे तरीके तै जीऊंगी। जबान भी चलाओ। बहुत हो लिया, इब ना सहूं मैं तेरे थप्पड़। तू बता, अपणा घर बर्बाद करके तन्नै के मिलेगा? इस तै बातचीत करके तन्नै के मिलेगा? तन्नै छोड़ सकूं मैं, पर इसनै ना छोड़ूं। तन्नै बेरा भी है, यो कितना पुराणा दोस्त है मेरा। यो दोस्त है तेरा यार है, अर मन्नै किस चीज की कमी छोड़ राखी तेरे पै? मुंह संभाल के बात कर, मेरे करैक्टर पे उंगली उठा देगा। मेरी लाइफ, क्यूकरे जीऊं, क्यूकरे रहूं, किससे तै बात करूं, तू कौण हो है मन्नै रोकणिया? तो पहलां मुंह फूक देती, मेरी क्यों जिंदगी खराब करे थी तू? जिंदगी मन्नै नहीं, जिंदगी तन्नै मेरी खराब कर दी। अर मैं तो न्यूए करूंगी बात, तू रोक के ही दिखा दिए मन्नै। रोक के? तू हाथ में फोन ठा के दिखा दिए, तेरे हाथ नहीं काट दूं तो। ब्याह तै पहले तेरा कुछ भी हो, इब मैं तेरा लोग सूं अर मेरे तरीके तै रहणा पड़ेगा तन्नै। मैं ना रहूं तेरे तरीके तै, तू कौण होया? दे मेरा फोन। आया बड़ा मेरे तरीके तै रहणिया। के बात, छानी बना होगी के इनकी? कित खूरी है? लीलू गई थी मैं, निमाड़ा के। पोता होएगा, पीलिया आ रहा है उनके। फिर या तो खुशी की बात है, फिर तेरा चेहरा क्यों उतर रहा है? के दुनिया के पीलिए देखण जाए जाऊंगी के मैं? म्हारे कद सुणेगा राम? अपणे पोता पोती किमे तो हो। 3.5 साल हो गए ब्याह नै। अपणा भी सुणेगा भगवान ही, बतिये खुद ये बाळक सैं, इनकी दीखती कोन्या, बाळकां की ढाल लड़े जां आपस में। खामखा चिंता करे सै, हो जांगे बाळक। माँ, मेरी के गलती है इसी, जो सारी हाण वो मेरे पीछे लागे रहवे? अरे, के बात होगी? फिर किमे कह दिया के उसने तेरे तै? माँ, बारणे मैं नहीं जाती, कोई छोरी छापरी मेरे धोरे नहीं आती, घर नै मन्नै नहीं जाण देता। और माँ, मैं के करूं, थोड़ी देर फोन चला लूं ना, उसमें भी रोणा पड़्या रहवे। आज फोन फोड़ दिया और मेरे थप्पड़ मारा। कितने दिन ती मार सहूंगी माँ मैं? के का हाथ ठाया उसने? वो सै कित? आण दे, मैं बताऊंगा उन्नै। आ तो हाथ ठाया तड़कै, और किमे भी अड़बात करेगा यो। बुलाओ उसनै, इतनी हिम्मत होगी उसकी, बहू पै हाथ ठावैगा यो। यार, तू रो मत। शर्म तार के धर राखी है। अरे लड़ाई झगड़ा ठीक सै आपस में हो जाए, यो किसने कही कि भाई लुगाई पै हाथ ठा दे? और कोई बात भी कोनी, छोटी सी बात ही, खाली बैठी काम करके फोन चले तो के बिजली पड़ेगी? तो काम नै नाटती बेचारी, सारा काम करण लाग रही, खामखा की एड़ी बांधण लाग रहा, कोई बालक थोड़ा है वो। अरे राज! हाँ बाबू। उरे नै। आया। देख ले, बिचला तड़क रहा है, कितनी देर होगी। अरे, के बात है? ढूंढ ना बसण देगा, कोना बसण दे तू। क्या खातर बहू पै हाथ ठाया तन्नै? तो बाबू आराम तै घणी दिन समझा ली, 24 घंटे फोन में बड़ी रहे, और क्या करता? फिर आराम तै भी समझा सके है, सारा काम करके या भी तो अपणा टाइम पास करे। Our new बता, तेरी माँ तै ऊंची आवाज में बात नहीं करी सै, अर तन्नै हाथ ठा दिया, न्यू बालक समझा करे के? बाबू, मेरी माँ की इसके बराबरी करे के? या तो मेरी माँ की पैरां की धूल भी कोनी। छोरे, जबान नै लगाम दे ले, घणी धरती मत काटे, ना मैं मारूंगी उठ के। जमा शर्म खो के धर राखी सै, सुधर जा, बालक कोनी रह रहा तू। बाबू, गलती करे कोए अर डंड भुगते कोए। ले बेटी, या लो छोक ले जाके तू। अर यो न्यूए बैंडे जा, इसकी बात पै ध्यान ना दिया कर, जा। किमे शर्म कर ले, जा की छौर ना। बैठ उरे। भाई, मैं मार के राजी कोन्या तेरे रैपटा, फिर करूं के, मैं मजबूर हो रहा सूं। जमाने नै देखा हाँ, के होण लाग रहा आजकल। माणसां की कोई कोनी सुणता, सब किमे लुगाई की सुणै सै। भाई, मन्नै भी बेरा तेरे गेल के बण रही है, घर में के चाल रहा है, पर तू मेरी बात नै समझ। या जाके थाने में खड़ी हो जाएगी, चार माणसां की पंचायत कर लेगी ना, अपणी बात कोई कोन माने बेटा, चाहे आपां कितने भी सच्चे होवां। तो माँ, कब ताईं दाब मानांगे? न्यू तो बता। भाई, थोड़ा टाइम दे, के बेरा सुधर जा। तू लाड प्यार तै समझा, न्यू हाथ ठाणा इस बात का कोई हल कोन्या। माँ, लाड प्यार तै जब समझाऊंगा ना, जब मेरी कदर करती हो या। भाई, बालक बुद्धि है उसमें ही, समझ जाएगी। बड़ा प्यार तै बात करया कर उसतै, सारी सोचेगी वा अर सारी समझेगी। बाबू, मेरे सिर तै ऊपर का पाणी जा लिया ना, जब हाथ ठाया मन्नै। तो बावळे भाई, लुगाई पै हाथ नहीं ठाया करें, समझे? अर अपणा किमे कोनी, जब उसने अपणे कान्नी हाथ कर दिया, जिद के बन का बीघा कटेगा। सोच के देख तू, तू थोड़ा हा टाइम दे उसने, थोड़ा बहुत सांझ तड़के हंडाण ले जाया कर, कोई चीज ले आया कर, किमे खरीदवा ले आया कर उसने। किसी चीज की कमी कोनी, बस बेरा ना मेरे तै उसने के नफरत सै। और लुगाई समझाणा कोई बड़ी बात सै? थोड़ा दिमाग तै काम ले, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै बाबू, जा बड़ थम कहोगे, मैं तो उस बड़ चाल पड़ूंगा, पर देखूंगा, देखां इसमें सुधार आओगा कि ना आओगा। भाई, थोड़ा सा सब्र तो करना पड़ेगा, ठीक सै, अगली सब किमे छोड़ के आ रही है। भाई, हम भी गाम समाज की मारी चुप बैठे सां, देखां, रोज देखां ये सिस्टम है, कित के हो रहा सै, कित के ना, और कोई ना सुनता भाई मर्द माणस की। टाइम बहुत खराब सै। इब तो जिस बड़ टाइम कट जा ना, वो ही बढ़िया सै। भागवान, देख, या तो अच्छी बात कोन्या करी थारे घरक्यां ने, सिर्फ 1100 रुपये दे के ने चालते कर दिए, तेरे तो इतने दे दिए। हे भगवान, इब्बी भी उसे बात ने ले बैठा, मन्ने तो सोचा किते मजाक करो हो आप। मजाक के हो था, वो जोर मार दिया तने। देखो, इस माँ के कपड़े आपके भी हैं, माँ के भी हैं, बाबू के भी हैं, मेरे तो एकले के हैं कोनी। मैं न्यू सोचूं था एक बैग तो मिठाइयां का बांधेंगे। कीड़े लाग जाएंगे दांतां में, और मिठाई आऊंगी, भाई नै बोल्या मैं ले आऊंगा तड़के। आ तो गए वो। के बात है, सुनहर सी हो रही है, सारे कड़ै गए? बोझ मार दिया कती, पहला बैग ने तो धर ले। ले, माँ देख के आराम तै सोवै है। अरे, उठ गई माँ। और बेटी, ब्याह ठीक ठाक अच्छी ढाल दाब दे ने। बस। ले माए, ए ले। बस। बस दब गए, दब गए, बस दब गए। मेरी माँ के तो न्यू कर के ना उड़ै तै ऊपर तै, बेरा ना माँ के कड़ में दर्द हो रहा, पांच उचकाले देखे इसके, उड़ै तै माँ। फिर तेरी माँ भी तो भेदभाव करे है। मेरे तो 1100 मान में बढ़ो दिया, माँ रिश्ते ही फालतू दे रखे हैं। अगले की छोरी सै, ब्याह ठीक ठाक निपटा आए, और थमने रोला कर दिया उड़ै। ना माँ, मैं मुंडा। ब्याह तो ठीक निमट गया। किसी की बहू आई? माँ, जमा सुथरी आई है। और एक वा काली थार कोनी होया करे, एक वा दी है। अच्छा, ये अगले का ठीक ब्योंत सै इसका मतलब तो। फिर तू क्यों इतनी राजी हो रही है? देख ले माँ, बहू थार लेके आई है भाई आली, और मैं राजी भी ना हूँ। इसा सुथरा ब्याह निपटा है, नरी तो ठूम घली है माँ सोना की। फिर मेरे ती तो ना मिली थार। माँ, दहेज मांगा यो देख ले। भाई, अगली का भाई तो एसीपी लाग रहा सै पुलिस में, और तू करा मास्टरी। और हूँ भी माँ, वकील का कोर्स करा है वा, ये थोड़े दिन में वा वकील बन जाएगी, न्यू बता। बस, रुपया न रुपया खींचा करे। के कहना चाहो माँ, आपे कंगाल हाँ? ना बेटी, मैं तो न्यू कहूँ हूँ, अगर एक माणस कमांदा हो ना सरकार का पैसा, तो दूसरा बालक आओगा, वो भी सरकार में किमे न किमे हिस्सा जरूर घेरेगा। जा इब माँ ती मिठाई तो ले आ किमे। ये तो थक गई होगी मैं। नैना ए, दो कप चाय, सुनी कोनी। ए, दो कप चाय बना के ले आइए। या भी बेरा ना के करे ए माँ, सुत्ती होगी, तने बेरा उसका काम या बना ल्याओगी माँ, के उड़ै। तो ये तो आई है, हाँ का बैठी वा बना दे। ये दिया के मैं उड़ै बड़े बकरियां का बात लावा थी। बता। तू ए खेती करे था उड़ै नहीं? ब्याह की थकान 2 महीने ना उतरया करे है, न्यू के इसने बेरा है माँ। ले आऊं हूँ फिर भी मैं ही बना के ले। उड़ै तो बड़ी बार बार बनावा थी, कोई आते चार। मान जाएगा कि तू नहीं। ठीक ठाक निमट गया ना भाई ब्याह? हाँ, ठीक निमट गया वहाँ। ले, तू न्यू कहती ना, मने बनी बनाई साड़ी चाहिए है। देख, यो तेरा ब्लाउज और या मैं बनवा के ल्याई हूँ घर तै। न्यू कह की न्यू, सिर्फ पहले बांधनी बांधनी है तने, ठीक है? ठीक। हाँ, ये तला पड़ गई है सब पते। ले, पसंद है? ठीक है। ठीक है, के बात है, पसंद ना आई तो मैं मेरे कपड़े में तो दिखा दूंगी, वो देख लिए। ना, वा बात कोनी, पसंद तो है। पसंद तो है, वा बात कोनी। तो फिर मेरा पीछे तक घर में कोई बात हुई है के? माँ कुछ कहो थी? माँ तो के कहवे थी, वो रह तेरा देवर, सारी हाण सिर पे चढ़ा रहवे, जद देखो हाथ ठा देवे, या कोई बात हुई? किसे दिन मैं इसा काम कर दूंगी, फिरा फिरा हांडेगा। डट जा, इतना गुस्सा अच्छा कोनी। या तेरी छोटी सी तो नाक है, इसके ऊपर इतना सारा गुस्सा धरया रह है, कोई तो शांति तै काम लिया करे। जीजी, बात छो की कोन्या, बात या है किमे बात ना होती, बस मारण भाज्या आया रहवे है। किमे गलती हो तो मारता अच्छा भी लागे। देख, हो सके है बाहर कोई टेंशन हो, तेरे ती ना बताण पा रहा हो, ज्यादा किमे कह देता होगा, आराम तै प्यार तै पूछ लिया कर बैठ के, और के बात होगी, जब धमका भी दे है तो। तू के सोचे है, यो तेरा जेठ सूधा घणा है, यो दिखा दिखा सै, ठीक है, उड़े भी अड़की बैठ गया था, उड़े भी झगड़ा करके आया है। देखे मैंने कुछ कही? जानी बेरा मनु ये चलती रहो, छोटी मोटी बात है। कोई बात कोनी जीजी, छो में तो वा बात अलग है, पर मारण का कौन सा तुक होवे है? मेरे के दर्द ना होता? मैं के इंसान कोन्या, पत्थर की थोड़ी ना हूँ जो राह चलता मार देवे। राह चलता कोनी, सात फेरे लेके आई है तो उसका कह ले, और उसने मैं समझा दूंगी, के बात होगी। काम तो राह चलते बरगे करे है, के करूं मैं भी, कितनी बर्दाश्त करूं? तो एक काम करूंगी, मैं तेरे जेठ ने बता दूं, उसको दो चार मारेगा फिर, ठीक है? हाँ, फिर गुस्सा नहीं करेगी ना? ना, गुस्सा कोनी करूँ फिर। चल ठीक है। अच्छा, या देख ले, पसंद है तो ठीक सै, ना जा और कपड़े दिखा दूंगी मैं, उनमें तै देख ले। ना, साड़ी तो मन्ने घणी पसंद है। चल ठीक है तो। अर आप लेके आए तो और घणी पसंद आ गी या तो। ठीक है। अरे मेरी माँ। कोनी डरूं मैं नू, इतना कमजोर कालजा कोनी मेरा। आज तो पूरी बंदड़ी सी बन के आ रही है, किसने मारेगी? हाँ, मन्ने कितने एक मार दिए, तू भी मार दिया होगा मन्ने तो। तो मारण में कसर भी कोनी छोड़ राखी किमे। तो इसा मन्ने के कर दिया? दोहराई जिंदगी मेरे कन तो जी कोन जा, ठीक सै? के तो तू तेरे धणी ने छोड़ दे, अर के मन्ने छोड़ दे फिर। देख सुरेंद्र, तन्ने इस बात का बेरा है, मैं तन्ने नहीं छोड़ सकती, तू मेरी जिंदगी है। अर रही उसकी बात, उसका ब्याह करना सिर्फ मेरी मजबूरी थी। अरे तो इसी के मजबूरी होगी जो तन्ने अपना आपा मारना पड़या? मेरे बाप की जिंदगी तै बढ़ के ना था मेरा आपा। जब मैं उस टाइम पे ब्याह ना करती ना, तो मेरा बाप जहर खा लेता। तो नू कर, ये मन्ने खुआ दे तू जहर। किसी बात कर रहे तू? तन्ने जहर खुआ के मैं कित जाऊंगी और मैं रह पाऊंगी के तेरे बिना? रह तो मैं भी कोनी पाऊं। फिर क्यों करया करे इसी इसी बात? तन्ने बेरा है, मेरी मजबूरी थी वा, ना मैं तेरे ते दूर ना रहना चाहती। दूर भी कोनी रहना चाहवे अर पास भी कोनी रहना लाग रही। या तो वही बात होगी, बोले तेरे बिना जीना नहीं और तुझे जीने देना नहीं। अरे एक काम कर, तू उसके सेती खुश रह, मैं धाप लिया ये छुप छुप के मिलके। तो या कौन सी बात होई? छुप के तो मैं ही मिलूं हूँ। थम मेरे ते प्यार ना करते के? कोई और पसंद आ गई हो, किसी और ते ब्याह करना हो तो वा बता दो। इब थारा ब्याह करने का जी करता होगा। एक मिनट में भड़क जाए है। तो क्यों ना भड़कूं, जब मन्ने छोड़ने की बात करण लाग रहा, के छो भी ना उठेगा मेरे? अरे लाडू रुक जा, एकदम तो पारा कोन चढ़ाया करे इतना, ठीक सै? मजाक करूँ था मैं तो। बेरा मन्ने तेरे मजाकां का, इन मजाकां ने एक दिन तू हकीकत करके रहेगा। एक बात बता, तेरे बिना के है मेरा? तो या भी तो मैं ए कहा करूं कि के है मेरा तेरे बिना? क्यों करया करे इसी इसी बात? हर्ट हो मन्ने तेरी इन बातां ते। जी दुखी तो मेरा भी पावै है, लेकिन के करूं, मजबूरी है अपनी, जो अलग अलग रहना पड़ रहा है अपन ने। और मैं भी एक मिनट भी कोन रह सकूं तेरे बिना। और ना मैं, तम मेरे के लड़या ना करो। दो घड़ी तो आऊं हूँ, उसमें भी लड़ण लाग जा। को घड़ी प्यार ते ही बात कर लिया कर। अरे, प्यार का नाम ही लड़ाई है। ले बता, रोटी खा के आई है? याड़े क्यों डांट दी? के बात है, प्यार में इतनी पागल होगी के? तेरा घर आ गया आगे गली में। मेरा तो ध्यान ही ना गया। ध्यान रखा करने इन चीजां का। और हाँ सच्ची, एक चीज और, अपने प्यार की निशानी। अच्छा, आप मेरे से कुछ लेकर आया है? ये देख। कितना प्यारा है। तेरे बराबर है। जब लेकर आए तो पहरा भी दो अपने हाथां ते। नेकी और पूछ पूछ। घणा ही प्यारा लागे। पहले प्यारा कोन लगे था, आपके गले में जाने के बाद प्यारा लगने लग गया। आपने दिया है ना, तो ये और भी अच्छा हो गया। यार, तेरी यही अदा तो मार जे हमने। ठीक है, तो कोई देख लो, जाऊँ हूँ मैं। चल ठीक सै, फिर पहुंच। I love you. I love you too. जाओ फिर आप। हाँ चल ठीक सै, मैं भी जाऊँ। कित तै लेके आई हो? चाहे किते तै ल्याई हूँ, तन्ने के मतलब? हाथ मत लगाओ इसके। क्यों? हाथ लगाण तै गया मैं? मेरी चीजां पे तेरा कोई हक कोन्या, समझ गया? ओहो, इसका मतलब यो तेरे यार ने दवाया है? हाँ, दवाया है मेरे यार ने। ना, इसी गलती ना कर दिए, तन्ने और तेरे पूरे परिवार ने बहुत महंगी पड़ जाओगी। नैना, बहुत गलत कर रही है तू। तेरे भीतर थोड़ी बहुत भी शर्म कोनी? अरे, जब तन्ने मेरे गेल घर नहीं बसाना था, तो पहली रात नाट जाती। ले इब नाटगी, इब के बिजली पड़गी? नैना, यो सब क्यों कर रही है तू? अरे तन्ने किस चीज की कमी है? जो तू कहण लाग रही, वा चीज तन्ने आगे तै आगे मिलण लाग रही। अरे थोड़ा बहुत तो रहम कर ले म्हारे पे। क्यों कर लूं रहम? मेरे पे किसी ने रहम करा था? मेरे बाप ने करा था, जब तो तेरे पल्ला ला दी, मैं नाटते नाटते भी। तो उस चीज की सजा हमने क्यों देने लग रही तू? क्योंकि सजा मन्ने ही मिलण लाग रही है, भुगतण मैं भी लाग रही हूँ, तो थमने क्यों पीछे छोड़ूं? थम भी भुगतो। तो इस चीज में मेरे घर का के दोष है, नू तो बता दे। दोष तो मेरा भी कोन्या, और मेरी जिंदगी के फैसले मैं खुद लेऊंगी, तेरा कोई हक ना है। यो हक, यो कब छीन लिया तन्ने मेरे ते? कौन सा हक? तू तो मेरे जबरदस्ती गले पड़ रहा है, मन्ने आज ती तेरे ते कोई हक ना दिया। और जो कदम ठाओ ना, सोच समझ के ठाइए, ना तो तू और तेरे घर के पूरी जिंदगी जेल में पां पीटोगे। गलत कर रही है, बहुत गलत कर रही है। अर इस चीज का खामियाजा तन्ने आगे जाके भुगतना पड़ेगा। मेरे बारे में इतनी सोचने की जरूरत ना है। जो भुगतना है, जो देखना है, मैं अपने आप कर लूंगी। मेरे ते रोकण टोकण की जरूरत ना है। अपने काम ते मतलब राख्या कर। इब कद घणे दिन में गेड़ा मारया, दाणे दूणे काढे हैं कि ना? कढ़वाए भाई, दाणे दूणे कढ़वा के जब आई। बेरा कोन तेरा मूंड का इसा है, छोड़ भी आई हो, लावणी आप करेंगे, चाल तू। तो भाई घर ना तो इसे चा चढ़्या कर घर के तो। हाँ, तो काम तो करके आणा चाहिए ना अपना। चल, यो भी ठीक सै, काढे अपने दाणे दूणे। हाँ भाई, के बात, मैं अपना काम कोन संभालती? तू इसी इसी बात कर। बेरा ना, कई बार और देख ले भाभी, मेरे भाई की बात। रिश्तेदार का फोन आ जाए है, देख लिया, काम ना करती, जिद कहूँ मत। कोई बात ना। तन्नू काम के देखा, तू देख। भाई, काम तो वही बात सै करां, सारा घर का मिलजुल के करां। अरे मत, ओ मजाक करूँ, ठीक करया, आगी हांडी जागी इस बहाने। और बालक बच्चे सारे राजी है ना? राजी है भाई। पेपर हो लिए बड़ले के? हाँ, हो लिए भाभी। चलो, बढ़िया है। किसे बढ़िया से कोर्स में दाखिला करवा दिए, +2 कर लिए और। भाभी, ये तो बच्चा ही चाल लगी, वो देखेगा, को समझावेगा। बालक बुलका का तो इसा, उसने के बेरा, थोड़ा बहुत तो समझाना बताना पड़ेगा, नहीं जी? और बताना पड़ेगा, भविष्य थमने देखना है उनका। या तो सही भाई, फिर वो कर लेगा बात। अरे एक के बार होया अगर अपना खर्चा बड़े सिर ला दिए, बड़े सिर के स्कूल में करवा दिए। भाई, उनने खातर कमावां, उनने ऊपर खर्च नहीं करा, फिर फायदा के कमाई का? ठीक है या बात तो, फिर उसे बात की मारी मैं कहूँ सूं, ये भी उनका भविष्य बनन पे है, तो उसे हिसाब ते स्कूल भी उनका उसा चूज करियो। अक इसमें बढ़िया पढ़ाई हो, ना तो घणखरे इसे खुले बैठे जा, उनमें कख भी ना अच्छी कहाँ बड़का दे, बस फीस के चक्कर में रहे जा, हाँ। और घणखरे स्कूल तो बस रुपये लूटण का धंधा बना रखा है दुनिया ने। किताब आई साल बदल दे हैं, हैं, ड्रेस आई साल बदल दे हैं, और क्या क्या के वे रुपये लिया करें वे। निरे फंड सै देश बिना के। इसा स्कूल कॉलेज देखिए छोरे का, जिसमें वो किमे सीखे, किमे बन के लिकड़े। अच्छी पढ़ाई होंदी हो, किमे कोर्स करवा दे गैल की गैल। भाई, दोनों चीज हो जाएंगी। नुए करावांगे। और वो बात सै, किमे भाई तू बतला लिए, किमे वो बतला लेगा, और थम देख लियो, मन्ने तो इतना ज्ञान कोनी भाभी, तने बेरा है। हाँ, चलो ठीक सै, कर लेंगे वो तो बात, किमे बात कोनी। थम बात कर लियो उसके बटेऊ ते। डटेगी तो। हाँ भाई, दो चार दिन डटूंगी, डटने खातर आई हूँ। हाँ, बस तेरा बेरा अब भाई, घालण का तकाजा लाग रहा है। ना घालण का कोनी, मेरे तो कई दिन में आज दिखी सै ना, तू परामठे बड़े सुथरे बना हो, आज तू ये बना लिए। बना दूंगी भाई। इसने कोना बनाने आंदे, इसे वो घोल के देते हो ना। बेबे आंदे तो मेरी रोटी करकरी हो जाए। हाँ। या ना बनावा आज परामठे, आज सत्संग में चल लांगे। सही कह भाभी, कई दिन हो गए मन्ने भी। हाँ। राम के नाम सुने। की माँ ने सत्संग करा रखा है। अच्छा। आज ओड़ा चलांगे, परामठे पुआइयो काल, और काल शाम में चलांगे बाजार में। सही है भाभी, फिर तो और भी बढ़िया। रुपये दे दिए, सूट फड़ा के लाऊं छोरी के। हाँ, ले जी रुपये तो। फिर वो बातां के लागे रहोगे किमे ठंडा ठंडा चा पानी। बनाने लाग रही है। चल देख लियो तो कितने बनी सी जय करती दिख। बना लियाओगी भाई, उनने बनाना सै। और चलो। और कौन बनावेगा? सही बात। मैं एक बात कहूँ के? हाँ, बता। मने राज का और नैना का बीच में कुछ ठीक कोन लागदा। के हो गया? इन दोनों के बीच में कुछ तकरार घणी होण लाग गई और दिन भर दिन भर कम होण की बजाय बढ़ती जावे है। तो इसा तो ना है कि राज ने नैना पसंद ना थी, ठाडम दाव ब्याह कर दिया, कदे यो किते और बाहर चक्कर चाल रहा हो इसका। ना, इसी तो बात कोन्या, मन्ने पूरा भरोसा अपने भाई पे। तो नैना भी इसी कोन लागती, या भी भोली ढोली दिखे है। फिर के बात है, पता कर देखा के है। मैं के पता करूं, मन्ने थोड़ी ना बताओगा, मैं तो बूझू थी। रोटी नहीं खांदा पेट भर की, आधी रोटी के ऊपर आ लिया वो कती। अच्छा। और घुटी जाओ है दिन भर, दिन भर बेरा ने के चाल रहा है उसका दिमाग में। चलो मैं बात करूंगा, देखा के है। अब बात कर लियो, नू है तड़का खामखा ने कोई और बात बढ़े। और जे नैना किमे गलती सलती में है, तो मैं तो यही कहूंगी, उसके घर आले ते बात कर लियो। ना, मैं पहला राज ते ही बूझूंगा के बात है। राज तै बूझ लियो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो आ रही है। और इसका तो तन्नै बेरा ही है, किसीक सै। जांदे आणी या फिर न्यू कहेगी, मैं तो आज ए जाऊं हूँ। तो किमे कपड़ा कपड़ा भी लेके आणा था आपां नै। छुट्टी है के काल आपकी? ना, काल नहीं, परसों लागेगा टाइम। परसों लागेगा? ये भी परसों जा, मन माने या तो एट ए टाइम पर न्यू कहा करे, मैं तो आज ही जाणा है। कोई ना, मना लेंगे, न्यू तो के दिक्कत सै, एक दिन और। इसा ए तो फूफा है, वो कहा नहीं करे, एक वा कहावत है ना, अक किमे तो बुआ जाण नै हो रही थी, किमे फूफा लेण जबकि मैं ना ए होगा मिलण नै उसनै, आप डटेगी। वा कोन डटै, वा फिर बेइज्जती करेगी। न्यू कहेगी, भतीजा लाग रहा है, बड़ना तो काम करे है, छोटना ना करदा तो के है, आच्छे तो खेत हैं। न्यू कह देगी, इनकी नीत कोन थी देण खातर। उड़ै जाके बेइज्जती थारी होवेगी, मेरी तो होवे कोनी। मैं तो कह दूंगी, बुआ मन्नै के, तेरा भतीजा ल्या के कोन दिए, फंसेगा तू। देख, दो चार दिन में तो किमे बिजली नहीं पड़े। और मैं देख, इब सैलरी ना आई है, मैं किसे धोरै उधारे मांगू कोन्या, और सैलरी आए पाछे हो जाएंगे। वा बुआ आपकी ए सै, ठीक है, जो करे न्यू चाही जाओ हो ना, एकदम तो सरसम हथेली पै हरी हो ज्या। इसी ए वा सै, उसके भी पां तले बेरा नी के अंगार बली जा हैं। इतनी भी ना है जितनी तू कह है। हाँ, घणी ए सूधी है, थारा पूरा ही खानदान सूधा है। हाँ, तो बता के कमी है? हाँ, हाँ, कमी सै ए कोनी, म्हारे में कमी सै। मेरे में के कमी है? तो तेरे में ना है तो तेरे भाई में तो सै। हैं? कित चाली है? बुआ, दो तीन दिन आई है, तो ढंग से रह, तन्नै बेरा है, तू रोकेगी, अर मैं तेरी मानू नी, तो क्यों रोक्या टोक्या करे? क्यों बेबे, रोकूं क्यों ना? अर भरी दुफारी में जावै कित है? मेरी के किमे लागदी कोनी तू? क्यों बुआ, इब आस पड़ोस में भी ना जाऊं? फिर मैं कद नाटू हूँ, कह कद चली जा, भरी दुफारी में न्यू देखना है, कोई बाहर पावैगा इब? ना कदे मन्नै पहले कही, अर ना मैं इब कहूँ। क्यों मानू मैं तेरी? नैना नै कदे किसे तै कहणा ना सीख्या, अपणी मर्जी की चलाई है, अर मेरी ए मर्जी चालेगी। क्यों बेबे, तेरी मर्जी क्यों चालगी? हम बूढ़े ठेरे मर गए के इस घर के? बुआ, जो काम आए ना, अपणा वो ए कर ले, उसमें भलाई है तेरी। ए, वो ए करण लाग रही हो। ना, तेरी सारी गलती नजरअंदाज करी है मन्नै, लेकिन आज तेरी बुआ तै जबान लड़ाई है ना, या बात माफी के लायक कोनी। बेशक छोटी हो, आज तक मैं कोन बोली इसके स्यामी। तो माँ, मन्नै के गलत कही है? क्यों रोके टोके? बता, किते काम जाती होगी तो रोक देवे। इस दोफारी में तन्नै के काम सै? डांगर ढोरां का तू करणा, खेत क्यार में तू जावणा, के आम लेण जाओगी ओड़ पर? और बहुत काम हो माँ, मैं यारां तै मिलण ना जाती, काम ही सर जाऊं हूँ। के सै? के तन्नै चिल्लाण लाग रही है, के बोलण लाग रही है? जीजी, सही ए बोलूं हूँ, इनकै या ए बात समझ में आवै, प्यार की ना आती। तेरे के हो रहा है? के खाण लागी तू आजकल, किमे घणी ए चिड़ी चिड़ी रहण लागी? बात चिड़ी चिड़ी की ना है, इब काम जाऊं थी, उसमें भी टोक दी। मेरे तै बता के जा, क्यों दादी लाग रही है घर की, कदे माँ नै कही। तो किसे का मुंह माथा फूक के भी जा सकै है, अक पां लांडे हो पूछण में? अर तू एक बात बता, जाण खातर 3 बजे चली जाइए, 4 एक बजे चली जाइए, यो सकर भरी दोपहर में कड़ै चाली? शाम का टाइम काम करण का होवे है। सही बात सै। 15-20 डांगर बंध रहे हैं, 50 किल्ले हैं, जाके न्यू मजदूरी दिहाड़ी तू ए करे है, और तो सारे ठाली बैठे हैं आड़े, के काम हो सै? दो चार रोटी बनाणी हो सै, इनमें ही रोणा पड़ गया। मैं कर लूंगी, जै इतनी दिक्कत सै तो, आजा भीतर नै हो ले। मेरे ऊपर हुकूमत चलाण की कोई जरूरत ना है, अपणे लोग पे चला, मन्नै और बतेरे काम है। ये तो इस बहू का के पातला रहा है? इन्हें तो काल दिख रहा है। ए माँ, कोई बात नहीं, किमे चीज ल्याणी होगी अर कई चीज इसी हो है, ना बताई जा सके। कोई सुसरा जेठ थोड़ी ना बूझे था, तीनों लुगाई तो खड़ी थी, इसी के चीज होगी भाई जो लुगाई लुगाई नै नहीं बता सकती? कोई ना माँ, थम आराम कर लो, आ जाण दे, फिर मैं बूझ लूंगी उसतै। हो रहा है हराम, जीणा हराम कर दिया इसने तो। मन्नै ही गलती कर दी पूछ के। ना, ना तू क्यों मन माड़ा करे? इसी कोई बात कोनी। इसकी तो आदत सै। और जा ले जा माँ नै, कर लो आराम। तेरे भाई आगे जिक्रा मत करिए। ना भाभी, अपणे घर की बात मैं क्यों करूंगी बाहर? और ये चीज है ना भाभी, वो कहा करे, लुगाई पताई की बात होया करे। और भाई आगे करूंगी तो ये चीज अच्छी कोन्या। इतनी या बात हमारी बोकड़ा समझ ले, तो घरे ना बस जा छोरे का। भाभी, बालक सै, मान जाओगी। कोई ना, जाओ भीतर, कर ले माँ आराम। बेरा नी किन्ने रहगी। नू बता, मैं सकर दोफारी में बुलाणी जरूरी हूँ के? अरे बैठ जा तू पहले, बैठ के बात करां। अरे इतनी गुस्सा में क्यों हो रही है? मेरा तो जी कोन लागे था यार, जद बुलाई थी। तन्ने तो अपने अपने जी की पड़ी है, मेरे जी की पूछ लिया कर किसे दिन। मन्ने बेरा है तेरा जी क्यूकर ठीक होगा। न्यू कर, बाजार में चालांगे, किमे खा पी के आवांगे, 2-4 घंटे बाहर टाइम स्पेंड करांगे। मन्ने जरूरत ना है, मेरे इस सर की ना नस पाटण हो रही है जमा। एक आदमी टोकै तो चल कोई बात ना, सारे मेरे सिर पे चढ़ण लागे। किते आऊं जब टोकै, किते जाऊं जब टोकै। के बात होगी, बात तो बता। चाहे तो कुछ कर ले, मेरे पे ना रह जाता इस नरक में। के कर ल्यूं? नुए जिंदगी काटणी पड़ेगी, कोई रास्ता कोनी। कोनी ना रास्ता थारे धोरै, ठीक है तो मन्ने छोड़ दे। क्यूकर छोड़ दूं यार? तेरे सहारे तो मेरी सांस चाले है, कोई सांस लेणा छोड़ सके है? जे यो हाल रहे ना, तो या सांस लेणी छूटे जागी थारी एक दिन। तो के करूं फिर, तू ही बता दे। मैं के बताऊं, थमने खुद सोचणी चाहिए। चाहे तो मन्ने इस नरक में तै काढ दे, ना तो मैं तेरे तै दूर हो जाऊंगी। नैना, ये बात ना करे अगर तू दूर होण आली, ठीक सै? सोच के और मन्ने बता दिए, मेरे पे ना आ जाता नू रोज रोज छुप छुप के। मन्ने हर किसे तै जवाब देणे पड़े हैं, मेरी सासू तै, मेरी जिठानी तै, अरे ऊपर तै एक बुआ और आ गई, किस किस तै जवाब देऊं मैं? देख नैना, कुछ पाण खातर है ना, कुछ खोणा भी पड़ेगा। अरे तो सुणनी पड़ेंगी। मैं तो आज तक खोंदी आई हूँ और सुणती आई हूँ, ये मेरे बस की कोन्या। तेरे पे कुछ होंदा हो तो कर लिए, ना तो भूल जाइए मन्ने। नैना। अरे राज, मैं या के सुणन लाग रहा हूँ भाई? के भाई? तेरे और बोड़िया के बीच में किमे गड़बड़ चाल रही है? ना ना भाई, इसी कोई बात कोनी। देख राज, ये बात लकोण की ना होया कर भाई। अर तेरा बड्डा भाई हूँ यार, बता तू दिल खोल के, के बात सै, के दिक्कत है तन्ने? ना ना, इसी कोई बात कोनी, छोटी मोटी परेशानी तो होती रहे घर में। जब छोटी मोटी भी तो किमे होगी बात, बता, डरे मतना। भाई, मन्ने नू लग रहा है कि नैना 100% गलत चाल रही है, किसे गैल गैर सै वा। अच्छा रे। मन्ने बहुत समझा ली प्यार तै, पर भाई। रो ना, ना, रो ना, कोई बात ना, जो भी है हर चीज का समाधान होगा मेरे भाई, मैं हूं तेरे गैला। धमकी दे ही जाए कि थारे सारे घर आळां नै जेल की चक्की पिसवा दूंगी जब मेरे खिलाफ। भाई रहेगी। कोई ना, तू हौसला संभाल अपना। भाई, करूँ तो के करूँ मैं, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। बस नाम नाम का धणी हूँ मैं तो, ना उसके ऊपर हाथ ठा सकता, ना उसने प्यार तै बोल सकता। बस। कोई ना, इस चीज का भी समाधान लिकड़ेगा मेरे भाई, उसके घर में बात करांगे। ना भाई, इसी बेशरम लुगाई किसे की ना होती, ना धणी की, ना घर का की। भाई, जब अपने घर क्यां की ना मानेगी तो और किसकी मानेगी वा? उसने तो बस वो दिखा है, उन्ने कोई मतलब कोनी मेरे तै। नू कह, मैं तेरे गैल रहना ना चाहती। जाणे है के तू फिर कौन है वो? मैं ना जानता कौन है, बस चैट चैट देखी थी उसकी। करूं तो के करूं भाई? भाई, समझ में तो मेरे भी ना रही, बाकी चल कोई ना, करांगे बात। ले, बड्डे हैं घर में, इस चीज में वे बतावेंगे। इसी बात ना है, माँ बापू ने बेरा है कि वा किसी भली है, पर घर के भी सोचे हैं, कहीं तो लाइन पा ज्या, प्यार तै बात करां तो, पर ना, जितनी उसतै छूट दे रहा हाँ, उसतै ज्यादा बिगड़ती जा रही है वा। अरे न्यू तो वा ए रहेगी के? मन्ने तो नू लागे है भाई, यो कानून बस लुगाइयां लुगाइयां खातर सै, आदमियां खातर कोनी। ना रे, इसा तो के है, बाकी मन्ने ना बेरा था यार, तू फिर ये बात पहला बता दे। ये बता दी भाई। भीतरे भीतर घुटण लाग रहा, कति माड़ा हो लिया। कोई ना, लिकड़ेगा समाधान इस चीज का भी। सांप! माँ! बाबू! जीजी! क्या हो गया? अरे, क्या हो गया? क्या हो गया? सांप! सांप छोरे पे! हटियो। मार दे बाबू, मार, मार, मार। राज! राज! बेटा! राज! राज! भाई! सुनो के? राज, आँख खोल यार। भाई, डॉक्टर ने फोन कर जल्दी। राज! अरे राज, बोलेगा भाई के मैं? उठ बेटा, उठ। राज! जल्दी फोन करो रे कोई तो। भाई, कुछ तो बोल यार, आँख खोल एक बार। सांप? अर उरै आया कित तै यो? अपणे सारे दरवाजे भी बंद सै। और फिर वो भी बेड के ऊपर चढ़ रहा। वो सब बाद में देखियो जी, पहले छोरे ने डॉक्टर के लेके चलो। माँ, कोई फायदा कोन्या, यो तो कती माटी हो लिया। माँ, मन्ने लागे है रात ने लड़ लिया सांप, संभाल ना पाए इसने। आए नैना, तू कड़े थी? म्हारी लड़ाई हो गई थी, मैं ऊपर जाके सो गई थी। आए तो लड़ाई हो जा तो आदमी ने संभाले भी ना। माँ, मन्ने के बेरा था कि सांप आ जाओगा। मैंने सोची कि इनका छो ढीला होने के बाद आ जाऊंगी नीचे, थोड़ी देर ऊपर जाके लोट जाऊं। इब कदे छो में ना तने हो, कदे किसी ने कुछ नहीं कहा। भाई, किधर है, जो होना था, वो हो गया। फोन फान कर दे, तो चाचा धोरे दाग की तैयारी करो। ना बाबू, बात किमे और लागे मन्ने। और बात लागे? और बाबू, ना तो अपने घर में सांप बड़न का किते तक को रास्ता नहीं। भाई, जानवर सै, के बेरा कित तै आ जा। न्यू देख ना, फिर बेड पे क्यूकर आ गया सांप? बाबू, कहवे तो ये ठीक है, आज तै पहला कदे भी इसा कुछ कोनी होया है। तो भाई, क्यों इस माटी, खराब माटी करो सो रे? ना बाबू, पोस्टमार्टम कराऊंगा मैं, देख। ठीक सै भाई, ना मानते तो पुलिस धोरे कर दे फोन, मैं इस सांप ने छोड़ आऊं। लो, रोटी खा लो। मेरा जी कोना करता है। तो खाली पेट काम क्यूकर चालेगा? मैं मानू हूँ स्याणा, आपके बराबर की बाजू कटी है, और भाई का जाणा के हुआ है, मेरे तै बाल तो कौन समझ सकेगा। पर इसका मतलब नू थोड़ी ना है हम रोटी खाणा छोड़ देंगे। कह्या करे, जाणिया तो चल्या जा है, पीछे रहणिया ने रोणा भी पड़े, खाणा भी पड़े, सारे काम करने पड़ेंगे। मानू स्याणी, पर कोन्या जी ना मान रहा इब्बे। अर मैं न्यू सोच में पड़ रहा हूँ, अक या के बणी, वो सांप आया क्यूकर उड़ै? या जरूर कोई ना कोई साजिश है, क्योंकि मेरी बात हुई थी उसतै, अर वो थोड़ा चिंता में था भी। बोल्या, वा गलत चाल रही है, उसने बताई मेरे तै। तो या कोई ना कोई साजिश लागे मन्ने। आण दे एक बार पोस्टमार्टम की रिपोर्ट। अगर जे को गलत पा गया ना इसमें, तो बख्शूंगा नहीं उसने, देख लिए। देख, मैं समझू हूँ, जै इसी कुसी कोई बात पागी, तो हम इसने क्यों रहने देंगे चैन तै? पर उस लड़ाई खातर पेट में तो गेरना पड़ेगा। ना तो आप खाण लाग रहे, ना माँ बाबू कुछ खाण लाग रहे, तो फिर काम क्यूकर चालेगा? Our new कह्या करे, कोई भी लड़ाई लड़न तै पहला यो जो कुआ है, यो तो भरना पड़ेगा ने। के माँ बाबू ने भी नहीं खाई रोटी? कितना खा लेंगे वो, तू इकलौता वारिस रह गया उनका। वो भी यही आस लगा रहे हैं कि पहले आप कुछ खा लो, फिर किम पेट में वो गेरे, और वो कोनी खावे। जवान बेटा गया उनका, अर अपने बरगे भी कूणा में बड़ बड़ बैठेंगे, तो उन्हें कौन संभालेगा? उनकी तो उम्र हो रही है, आज आप इन्हें नहीं संभाले ना, वो टूटेंगे। स्याणा, हाथ जोड़ू हूँ, उनके धोरे बैठ के खुद भी खा लो और उन्हें भी खुआ दो, थारा भला होगा। तन्ने खा ली? किसी बात करो, सारा परिवार भूखा बैठा है और मैं खा के बैठ जाऊं। पहले थम खा लो, मैं आपे खा लूंगी। और जिसने भी गलत करया है, उसकी कर्मा की सजा उसने जरूर मिलेगी। समझ गया? चल, मैं बाबू तै खुआ के आऊं पहला। या समझ में ना आंदी भाई, अक या बणी तो बणी क्यूकर। बेड के ऊपर सांप चढ़्या है क्यूकर, मेरे तो नुए समझ में ना आ रही। कोई बात ना माँ, सारी चीज ऊपर आवैंगी, थोड़ा सा टाइम तो लगेगा, कोई दिक्कत ना है। आ लेण दो, रिपोर्ट भी आवैगी पोस्टमार्टम की। भाई, किमे आ जाओ, छोरा तो उल्टा आणा नहीं। इब मैं रिपोर्टां आके सिर में मारूंगी। के धरया है भाई उनमें? जो चीज थी म्हारी, वा तो गई। इब भाई चाहे पोस्टमार्टम की रिपोर्ट आ ल्यो और चाहे किमे भी आ ल्यो, के होणी जाणी किमे ना। रिपोर्ट तो आ गई अंकल जी। के आवै था जी, सांप नै डस राख्या है, तो किसका के हो है इसमें? बाबू। अरे के लिख रहा है इसा, चौंक क्यां तै गया तू? बाबू, भाई की मौत सांप के जहर तै ना हो रही। सांप के जहर तै ना हो रही? ना। तो फिर क्यां तै हो रही है? मैं बताऊंगा। गला घोटा गया है। गला घोटा गया है? हाँ, गला घोटा गया है। अरे यो काम एक का कोनी, दोयां का है, क्योंकि बॉडी पे दोयां के फिंगरप्रिंट पाए हैं। दोयां के? कहूँ था ना बाबू, मन्नै पहला ही शक था, इसे मारी मन्नै पोस्टमार्टम करवाया था। बुला उसनै बहू नै, कित सै? नैना! नैना! बाहर निकल! न्यू ना आवै, मैं ल्याऊं। ले, पूछ इसकै। माँ, के बात होगी? बात तो तू बतावैगी। के किया तन्नै मेरे छोरे के? बता, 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 बता ना, मैं तेरै जी तै मार दूंगी, जल्दी बता। के किया तन्नै मेरे? माँ, मन्नै कुछ भी ना करा। अरे कुछ नहीं करा तो ये पुलिस वाले की रिपोर्ट झूठ बोलने लग रही है। क्या लिख रखा है इसके में? देखो मैडम, के तो साची साची बता दो, ये थाना में हम आप उगलवा लेंगे। थाने वाले तो पाछै उगलवाओगे, पहले इसतै मैं निपटूंगी। इसकै दो चार और मार दे या उरै बता देगी सारी। बता, बता। हाँ माँ, मन्नै मारा तेरा बेटा। अरे कल्ली नै ना मारा, सुरेंद्र गेल मिलकै मारा है। इब यो कई देर ती ना उठे, मन्नै नींद की गोली चाह में गेर के पिया राखी है। पक्का इलाज करा राख्या तन्नै भी। आजा। चलूं कोनी हो भाई। ले, रास्ते का कांटा तो हट्या, इब आगे के करणा है, न्यू बता। टेंशन ना ले, हर मर्ज की दवा है तेरे यार के कनै। इस मर्डर नै एक्सीडेंट में 1 मिनट में बदल दूंगा। अगला काम इसका है। यो कित तै ले आया? अरे, यो भी बड़ी मुश्किल तै मिल्या है, सपेले कान्ही तै ले आया हूँ। ये मैं कहूँ ना, उसे ढाल करती रहिए, तड़के घर आळां कै आपे यकीन हो जाएगा अक सांप लड़्या था जद मर गया। ठीक है, इब आप जाओ, कदे कोई देख ना ले। ये मैडम न्यू और बता दो कि सुरेंद्र कुण है? सुरेंद्र तै मैं प्यार करूं, बचपन तै उसके गेल्या पढ़्या करती, मैं उसतै ब्याह करणा चाहूं थी, पर मेरे घरक्यां नै करवाया कोनी, जबरदस्ती इसके राज गेल करवा दिया। तो तेरे घरक्यां की गलती थी, तो इसनै सजा देगी के? इनका तो बेटा गया। तो इसमें म्हारा के कसूर था? म्हारे बेटे का के कसूर था? तन्नै नहीं रहणा था तो तू तलाक ले लेती, उसकी जान क्यों ले ली तन्नै? मन्नै तो पहले भी नाट दी थी माँ के मन्नै कोनी करणा राज गेल ब्याह। मेरा बाप जहर खाण जावै था। तो तेरा बाप बचाण खातर तन्नै मेरा बेटा बलिद कर दिया। ये बाप की इस गलती की सजा तीनां नै भुगतनी पड़ेगी, इनका परिवार नै, सुरेंद्र नै और आपनै। माँ, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। गलती कोनी मैडम, गुनाह करे आपने, और गुनाह की कोई सजा कोनी करे। चलो थाना में। इंस्पेक्टर साहब, इसने ले जाओ मेरी आंखां आगे तै। इसा ना हो जो कदम इनने ठाया था, मैं भी वही कदम ठा बैठूं। तावली नू और बक दे, तेरे बचपन के प्यार का पता कड़े है? आगे नो ले। इंस्पेक्टर साहब, कोई से नै मतना छोड़ियो। ये ना फांसी की सजा होगी ना, जिद म्हारी आत्मा की शांति मिलेगी। माँ, मेरे चाहे मार ले। अपनी गंदी जबान तै मन्ने माँ मत कहवे। तेरा मेरा कोई रिश्ता नहीं। माँ, मेरे तै गलती होगी। माँ। मैडम, खड़े हो लो। माँ। पकड़ के हाथ इसका, बगा इसने गेट से बाहर ले। माँ, मैं अपनी गलती मानू तो हूँ। तेरी गलती की कोई माफी नहीं है, सिर्फ सजा है। माँ ना, माँ, माँ। निकल जा मेरे घर से। माँ। या मनहूस शक्ल दोबारा मत दिखाइए। वो उसे काट लेगा। इसने जो पाप करया था, इसने उसकी सजा मिलेगी। ओ भाई, अपने तो इतने दिन का साथ था उस छोरे का, उसकी यादां में काट लेंगे अपना तो। टिफिन भी तैयार ना करया, इतनी बिजी हो रहे हैं। हाँ भाई, जल्दी है। बाबू, हाँ? सुबह सुबह? अरे भाई यार, तन्ने बेरा, उठे पार्क में गया था घूमने, वो चिपट गया यार दोस्त ने, बोले, "तेरे दोनों छोरे ब्याह लिए, तन्ने पार्टी शार्टी नहीं थी।" मेरा तन्ने बेरा है फिर भुरभुरा सुभाव, मन्ने भी धेड़ पेटी ले आके टेकी, लो भाई, पार्टी लो। घर का बिजली का बिल था, उसके रुपये दिए थे, भर दिया? भर तो दिया बिल, उसी पेटी आई थी यार, दोस्तां भर दिया। लो, फिर वो लगा नहीं देंगे मैं तो। बाबू, हाँ। फिर बिल कौन भरेगा? बिल मेरा बेटा भरेगा, और कौन भरेगा? बाबू, मसां एडजस्टमेंट करके जब राखे थे। तो कोई तो के करया करो, तम नू नू करके फोन में वो कर दिए, ठीक है? तो खाते में रुपये तो ना बच रहे मेरे धोरे। कोई ना, 35,000 तनख्वाह में बता मैं के के कर लूंगा? देख लिए भाई, मैं तो करया, मैं के तन्ने बता, मैं मेरे शौक न करके आया हूँ। वो यार दोस्तां ने मांग ली पार्टी, थारे खातर करके, थारा नाम होगा उसमें, मेरा क्या होगा भला? ठीक से, भीतर जाओ। हाँ, मैं अब रेस्ट करता हूँ, ठीक है? देखो, इब के करूँ? बिल के रुपये तो बाबू दारू पी गया। इब 3,000 रुपये बिल, इब 3,000 रुपये और कित ते लेके आऊँ? अच्छी समस्या है। अरे कित गई है? ओ मेरा बुलबुल का, अरे क्यों धक्का दे? ओ बुलबुल का बच्चा, अरे सुना है के मेरी हेमा मालिनी? फेर आ गया मूत पी के। तने कद अक्कल आओगी? तने कड़े बैठ के रोऊं मैं? उरे बैठ के रो। के कह रे? मूत पी के? अरे बावली, तेरी आँखां में देखते ना दो बोतलां का नशा हो जाए। मैं तो बेरा ना के ले रही बरनी ना खाऊं। तेरी शर्म ने के ले गया? पोता पोती आला हो रहा तू ही। अरे इसी बात करे पी के, छोरा सुनेगा, बहू सुनेगी तो के कहेंगे? कहेंगे ते नू कहेंगे, "बाबू देख, इस उम्र में भी रोमांटिक हो रहा है।" अच्छी बात करे यार ओ तू। ताजमहल के फूटे हुए खंडर, तेरा एक किडनी तो खराब हो ही रही है, दूसरी ने और कर लिए। के दिन तो और उसी लटकती पाओगी बाहर। तो बावली, सब ने मरना है एक दिन। खांदे पींदे मरांगे तो मरांगे, बता। नू जहर पी पी के मरेगा तो मरेगा, कौन हाथ छुड़ाओगा? ये जहर कोनी बावली, सोमरस है, सोमरस। समझी? इसने पी के आदमी स्वर्ग की सैर करके आता है। स्वर्ग में आदमी मरे पीछे जाया करे। वो स्वर्ग नहीं, असली स्वर्ग का मजा है। अच्छा, एक काम कर, एक दिन एक पैग तू भी लेके देख, फिर बताइए मेरे ते स्वर्ग के है, नरक के है। मन्ने बख्श दे बाबा, तेरे गेल उरे रहना ए नरक से। अच्छा, ये नरक लागण लग गया मेरा रहना। ठीक है। शराबी की बहू कुहाणा तो बढ़िया है। कौन कहे दूसरा शराबी? किते पड़्या दीख्या मैं? अपना पी कै आऊं सूं सीधा करना, रोटी खाई, सो गया। ये चलत्तर मत खिंडाया कर तू। भूल गया पाछले साल 10 दिन दाखिल रखा ना डॉक्टर ने, देश हुए, देश हुए। जब तो नू कह था इब की बार बचा ले, आगे तो हाथ कोन लगाऊं, इब के हो गया तेरे? अरे वो के था, मैं कित रोज पीऊं। आज वो यार दोस्त कट्ठे हो गए, चलो बोले पार्टी दे छोरे। जी, पी ली थोड़ी सी। यो इतना नशा ते देख्या बात चढ़ गया मेरे। चढ़ने का तो बेरा कोनी, नशा तारना जरूर आवे मने। अरे तन देख के तू कह दे, मैं जिद्दे छोड़ दूं है, तेरी सुने पीऊंगा भाई। और बता तन के चीज। हफ्ते में 10 बार सूं खा तू मेरी, और छोड़ दूंगा, छोड़ दूंगा। फिर एक बात बता, ये मैंने बस है। छोड़ूं तो छोड़ूं किते, मेरे सुसरे सारे पीवां, चाहे कोई से दो छोड़ आऊं। तेरा जरूरी है सांझ में पाछे धक्के खाने? अपने छात पे बैठा कर। छात पे तू छोड़ती तो कोनी, खिंडाए दे लिया हूं ना। जिद्दा मत बाहर ना तो आराम ते सलाद काट के दे, ठंडा पानी दे मेरे को। आराम ते मेज पर धर के साइती फिर बैठ के पीऊं। बता कौन रोकै हमने फिर? फिर तू कुछ नहीं रखे मेरे के लिए पी के। हैं? दो टिकड़े खा गा, गाला में पेट भर गया। खुआने तो लाग जगह लेते इस पर। छाती फूका। ओ भाई देख, से क्यों मैं कह चलो गए। पर इसका बेचारे का के कसूर है भाई? पीण वाला सारे दुखी हो, क्या होएगी? फिर मेली नहीं कहती रहे, बड़े प्यार से समझाओ ना। हाँ। सुना है के? एक गिलास पानी का ले आइए, थक गया यार। मेरे बस की नहीं है, जाके अपना आप लेकर पी ले। क्या हो गया? क्यां तै मुंह फुला रही है? किसे ने किमे कही है के तेरे तै? किसकी हिम्मत है जो मेरे ते कोई कुछ कह दे, मुंह ना नोच लूं मैं? नू तो मन्ने बेरा है, पूरी जंगली बिल्ली है तै। इब मन्ने नू तो बता दे, गुस्सा होने का रीजन के है तेरा? गुस्सा भी कोनी होऊं के मैं, हैं? के कही थी तने मेरे ती कि कश्मीर घुमा के लेके आऊंगा? पूरे 20 दिन, एक दिन भी कोनी लेके गया। आहो, डट जा, जाओगी कश्मीर घूमण। तन्ने नू बेरा भी है ओड़ै के हो रहा है? पूरे 30 आदमी मर गए ओड़ै, आतंकवादी आ गए थे ओड़ै। हैं? इस तरह के लोग भी हैं जो एक दूसरे ने देख के खुश कोनी और जान ते मार दिया करें। आजकल कोई किसी ने देख के खुश कोनी, सौआं में तो एक आधा है जो एक दूसरे ने देख के खुश है। तो चाल या बात तो ठीक सै, दुख की बात है, तो और कित्ते तो घुमा के ला सके है ना, गोवा, मुंबई, कित्ते भी। डट जा, मुंबई जाण ने, मुंबई का तन्ने बेरा के हाल है, मिनट में बारिश आ जाए, मिनट में घाम लिकड़ जाए, ओड़ै किमे कोनी देखण ने, ओड़ै बस नू है, बड़े बड़े स्टार रहवे ओड़ै, अर वे लिकड़दे बड़दे दिख जावे। अर रही बात गोवा की, ओड़ै वे छोटे छोटे कपड़े पहर के लुगाई पताई नू हांडती रहवे, फिर देख के तै नू कहूगी, इन धोरै तो कपड़े ही कोनी। तो फिर एक काम कर, हरिद्वार चाल। हरिद्वार चालांगे साणी, पर इब्बे नी, इब्बे तो अपना पाप का घड़ा भरा है कोनी, शुरुआत ही हुई है। ठीक सै, खा ले फिर गुलगुले, आजा, दूंगी बना के तेरे ते रोट। अरे गुस्सा क्यां तै होवे, घुमा ल्याऊंगा फिर। तेरी ये बात ना मैं 6 महीने तै सुनती आ रही हूँ। घुमा ल्याऊंगा, घुमा ल्याऊंगा साणी, घुमा ल्याऊंगा। ले, चाह तो बना ले यार। मेरे बस की बात कोनी, अपना आप बना ले और पी ले, ठीक सै? दिमाग खराब करण बैठ जाएगा। काम करके दे दो इनती। आज घूमण की बात आ जा है, कोई शॉपिंग की बात आ जा है, फिर इनके टोटे पड़ जा है। घुमा के भी कोन ल्याऊंगा फिर। ना लावे ने, ईब कौन सा घुमा लाया? तेरे भरोसे बैठी हूँ मैं। मैं तो अपने घर ने जाके अपने भाइयों के लिए घूम आऊंगी। घूम लेना फिर। आगे के? आगे जबर बैग दूं। ऐसी सागा तक ते हट भी लिया कर। के हो गया? ये मुंह धो के आई थी, रोटी टुक्का करया था, तो उसमें पसीने में हो रही थी। साग हट लिया कर। अच्छा, मैं नू कहूं थी, वो मेरे मौसी वाला छोरा नहीं है राहुल, उसका फोन आया था। अरे, उसका ब्याह मांड दिया, तो मैं नू सोचूं थी, एक लहंगा ले आऊं मैं। लहंगा लेके आना है, पांच छह जोड़ी तो मन्ने कपड़े चाहिएंगे, और एक महीना पहला जाऊंगी मैं। बोल ली, एक आधी फरमाइश हो तो और बता दे। अरे, बाहर तै माणस आया है, सुबह थम टिप्पण देण जोगी कोनी, हैं? अर आंदे थारी फरमाइश शुरू। और भूखा ही जाओ सै, कोई और बनाओ है ना रोटी टुक्का, सारा घर का सर पर बोझ मेरे धरया गया। क्यों? मैं घणा खाऊं सूं या छोट नहीं आ रही? या बेड तै नीचे कोनी उतर के देखदी। बहुत बढ़िया, इब घर के कामां में रोणा पड़ गया के तेरे। अरे तू घर की बड्डी सै, वा ना करे तो तू संभाल ले। हाँ, सही बात सै। या कौन सी किताब में लिख राख्या है अक जो घर का बड्डा हो वो ही पिसै? फांसी का लटका दो फेर मन्नै, बड्डी हूँ तो। या ए बात मैं तेरे मुंह तै सुणना चाहूँ था। इब घर का बड्डा हूँ तो सबकी मेरे लिख राख्या के? या बात मेरे ती मत कह, तेरे माँ बाप ती कह, उननै सिखा अक के सही है अर के गलत है। क्यों देवै तू सारे रपिये उननै? धड़ में ताला लाग रह्या उनकै। बाबू सै वो तो मूत पी पी के आई जावै है। छोरा सै यो जमाए पालणा झुला दिया उननै। उसका भी तो फर्ज बणता होगा, बराबर का हो रह्या सै वो, ब्याह दिया, ब्याह दिया। इब्बे भी खर्चे तू क्यों ठावै सै? समझदार की उमर हो है, अर मैं तो इस घर का काला बळद सूं, जिसनै पूरी उम्र कमाणा है। बस तो फेर कमाई जा, सारे के खर्चे चाल्लै हैं। जब सारे ती रपिये देती हाणी कोनी रोंदा, अर मेरे किमे ब्याह शादी आ जा, जब तेरे धोरै पैसे कोनी होंदे। अरे तो 35,000 रुपये मिले हैं, नू बता उसमें किस किस का पाड़ूं मैं? तो फेर ब्याह के क्यां खातर ल्यावै था? जब इन्हें का करणा है तन्नै, तो मेरे जरूरी था पत्थर रचाणा, टाला कर देंदा तू। इस तै आच्छा तो किसे भिखारी का कर लेंदी ना ब्याह, तो बढ़िया था। ईब चली जा, ईब कौन सी लेट होगी तू? साला कमाई जाओ, ईब बता पाणी प्याण जोगे कोनी, इनकी फरमाइश शुरू। अड़ै के करै भाई, गया ना ड्यूटी पे? हाँ, हाँ, थम तो मन्नै 24 घंटे घर तै बाहर काढी राख्या करो। थारे खातर रुपये कमा के ल्याऊं अर थारे ऊपर वार द्यूं। या चीज भूलगी, आज एतवार सै। भाई, छोह में क्यों आवै है? मैं तो पूछी है। हाँ, हाँ, बुझ जाएगी थोड़ी देर में, रुपये मांग के खड़ी हो जाइए। और थमनै काम के है? भाई का दुख दर्द किसे कै समझ में आवै है कि भाई कितना टेंशन में है, कमा के आवै सै, के करै सै, के ना करै सै, कदे बूझी है आराम तै? ये बता, के चाहिए है? चाहिए के था भाई, तन्नै बेरा है, प्लस 2 होगी, इब कॉलेज में जाऊंगी, एडमिशन करवा दे। आ गई ना मुद्दा के ऊपर। मतलब होणे हैं पैसे खर्च, अर वे मेरे धोरे तै। बता, कितना के खर्चा है? 40,000। 40,000? 40,000 कित्ते लगण लागे कॉलेज में? भाई, ड्रेस आओगी, किताब आओगी, टोटल ला के हो जाएगा इतना। अच्छा, ठीक सै, तेरे तै मैं 40,000 रुपये दे दूंगा, फिर घर का खर्च? तो भाई, तू कमावै है, तू देख। अरे मैं तो कमाऊं सूं, मेरे आगे बालक भी होणे हैं। अर मेरी बात सुण, इब बाबू सै ना, तो बाबू तै कह, मेरे कंधे मत मंढाओ थम। भाई, मन्नै ना बेरा, तू ही दे दे। मेरे कन कोनी रपिये, मन्नै नू ना बेरा कि मेरे रपिये आवैं कित सै अर जावैं कित सै। सारे रपिये, भिखारी बण रह्या हूं मैं कती। किस किस नै बताऊं ये बात मैं, पर मेरी समझै भी कौण सै, सब अपनी खुद की सोचैं हैं। भाई, तू एक बात बता इब, बाबू कित तै ल्यावैगा, वो तेरे भरोसे बैठे रहवै है। देख बेबे, मेरी तनख्वाह है 35,000, किमे 2-3 हजार रुपये पीएफ के कट ज्या हैं, अर तू मांगै 40,000 रुपये। मैं तो कहूँ, अब पढ़ाई नै छोड़ दे अर अपणा घर का काम सीख ले, आगे काम आवैगा। क्यों मेरा कर्जा सिर मंडवाण लाग रही है? भाई, मैंने किताबें तो मांगी है, कॉलेज की फीसें तो भराऊं, भाभी का सारा खर्चा पाड़ी जाओ तू। तो लुगाई सै मेरी। फेर मैं बाहण ना हूँ। तो फेर बाबू नै कह। बाबू कित तै ल्यावैगा? बिना बात नै सारे मेरे सर। मेरी बात सुण, इब तू पढ़ाई का मैटर छोड़, अर जब मेरा मूड ठीक हो ना, जब मांग लिए। भाई, तेरा मूड कद ठीक रहवै है? ये फीस नहीं देगा तो तू ए पछतावैगा कल नै। मेरे पीले हाथ भी करणे हैं, तन्नै बेरा है, आजकल कोई अनपढ़ छोरी नै बहू ना बणांदा। अरे तो ठीक सै, तो मैं के नाट्या सूं, मैं कहण लाग रह्या, मेरा मूड ठीक कोनी, मूड खराब हो रह्या है। अर क्यों बिना काम नै मेरे गैल तू मगजमारी करण लाग रही है? जा, पैसे दे दे, इन्नै जाऊं तो पैसे दे दे, बाबू कान जाऊं तो पैसे दे दे, चौगरदे आऊं तो, हे भगवान, सर पाट जाएगा मेरा तो। कमा कमा थक ल्यूंगा, पर जिम्मेवारी पेंडो ना छोड़ै भाई। भाई, ऐतवार के सोण ताईं बणा है? घर में किसे की नू भी बूझ लिया कर, कौण जीवै, कौण मरै, किसका के ज्ञान सै। माँ, नहा धो के ही लेट्या था मैं तो। भाई, सो के उठ के नहा धोया अर फेर उल्टा लोट गया। तो ऐतवार का दिन मिला छुट्टी का, उस दिन तो आराम कर लेण दिया करो। भाई, ऐतवार का दिन मैं नू जाणू, एक आधा काम हो जा और किमे। वो छोटणे है, उस कन करवा ल्यो, कुणाल कने। भाई, उन्नै के बेरा, के काम करणा, कित जाणा है। गोड्डे दुखैं मेरे, महीने तीन हो गए। माँ, तेरे गोड्डे दुखैं हैं अर मेरे टूट लिए काम कर करके। भाई, इसा के करै, के शान पटक दी, उम्र के होई है, इब तै पहले गोड्डे टूट लिए। ये बालकां की ढाला गोड्डां में लोट गया। अरे मैं तन्नै नू कहूँ हूँ, मेरी आसंग कोनी, मन्नै दवाई दवा ल्या, वो गोड्डे बदलवाया करै, वो बदलवाणे हो तो वो देख ले, अर जे किमे दवाई पाणी टिक्के लागते हो तो वो देख ले। भाई मेरे हाण की लुगाइयां नै तड़के सत्संग में जा, शाम नै पार्क में जा। माँ, या जिम्मेवारी मेरी जिंदगी भर रहेगी के? इस जिम्मेवारी तै कब पैंडा छूटेगा मेरा? मैं काम कर कर के थक लिया, सबकी सुण सुण के थक लिया। के होगा मेरा? भाई, मर्द माणस नै काम करणा ही पड़ै। जुकर लुगाई नै घर का काम करणा ही पड़ै ना, चाहे किमे हो जाओ। न्यूए आदमी नै कमा के ल्याणा ही पड़ै, चाहे किमे हो जाओ। तू फिर भी घर का बड़ा छोरा है। माँ, नू बता, बड़े बालक की जिम्मेवारी क्यों है? मेरे तै छोटा भी तो सै, उसका कोई हक नहीं बनता कि भाई के काम में हाथ बटाऊं, घर के काम में हाथ बटाऊं? सब कुछ मेरे क्यों लिख रख्या है? भाई, जब वो कमाण जोगा होगा, जब कमा भी लेगा। इबे वो बालक सै, जब उसकी उम्र आओगी ना, तो वो भी जिम्मेदारी समझ लेगा। लेकिन फिलहाल इस घर का बड़ा बेटा तू है, तन्नै ये सारे काम करणे, ये तेरे फर्ज सै। अर भाई, मन्नै दवाई दवा ल्या, मेरा जी लिकड़न नै होया रै। नून तो तेरा बाबू कलेश राखै दारू पी के, नून तो कोई किमे मेरी दवाई कोनी ल्या के दे, सुणे ही कोनी। बता, कित जां मैं? हाँ माँ, तन्नै भी दवाई दवा के ल्याऊंगा। अर दवाई तै काम नहीं चाल्या तो तेरे गोड्डां का ऑपरेशन भी करवाऊंगा। अर बाबू नै तो दारू के रुपये चाहिए हैं, अर बेबे नै पढ़ाई के, अर लुगाई नै घर खर्चा अर फैशन के, अर छोटने का तो कहणा ही के, उसके मुंह पे तो बस हाय पैसा, हाय पैसा। पर नू बता माँ, मैं कितने दिन और करूं? थक लिया। कोई मेरा भी हाल चाल बूझ ल्यो कि मैं ठीक सूं अक ना। थम सारे खुदगर्ज हो रहे हो, सारे अपणी जिम्मेवारियां तै मुक्त हो रहे हो। बस जिम्मेवारी दिखे है तो बड्डे छोरे पे। के करण लाग रही है? ये हरे टमाटर तोड़ के रे, मेरा नू था अक मान ले सब्जी में काम आ जाएंगे। के ज्ञान करेगी? आग लाग रही है, कितना बटबड़ा है। तेरै क्या दिक्कत सै? मेरै दिक्कत सै, वो मन्नै राखे हैं, खूब हाथ मैं करूं, पाणी मैं दूं, तेरे तै तो वो भी कोनी होंदा। और खाण खातर है, फिर तू सब तै आगै है। मतलब क्रेडिट लेण में तू सब तै आगै है, तू ही करै है सारे घर का काम, है ना? मैं घर के कामां की कोनी कहती, मैं इन पेड़ पौधे की रुखाली खातर कहूँ हूँ। आज तो इतना पाणी का गिलास गेर के देख्या इनमें? ओहो, तू तो जणो उरा रुखाली वास्ते खाट गेर के पड़ी रह। हाँ, तेरे तै तो भी ना होवे फिर। मैं तो चाहे आड़ै पड़ूं चाहे उड़ै, काम तो करूँ हूँ। तेरा के करे, तेरे ढाल गचड़ गचड़ खाती कोन्या मैं। बात बता, के करणी तन्नै? बात के करणी है मन्नै? बात या करणी है, अपणा लोग नै कह दे किमे खा कमा लेगा, भिखारियां की ढाल ले हरा पसार दे हैं। आज मन्नै यो चाहिए, आज मन्नै वो चाहिए। शर्म तो आंदी कोनी, करवा के भरथा बैठ गया, बन्नो बिना इसका दूध सूखा था। फिर इसमें मेरी के गलती है? तन्नै कोनी दिखा था के? ब्याह तो तेरा आगे ही हुआ होगा यो। ए, मेरा लोग कमाऊ सै, अर मन्नै ना बेरा था तेरे लाई इतना निकम्मा है। हाँ, ये रे खाओगी ना खसखसे करेगी। मैं तो नू चाहूँ हूँ तेरे गला में तै आवाज ना लिकड़े। खप्पर भरनी, ये दो तीन टमाटर पके थे, नू था ले चटनी बनाऊंगी, पर ना, मेरा बाटा कदे कोई चीज आणे कोन दे। सब कुछ फ्री का खाऊ है, सारा फ्री का मिले है। बाबा जी का आड़ै है ना आश्रम सै, खाई जाओ पड़े पड़े। वैसे एक बात है, तेरी माँ ने तुझे प्रैक्टिस पूरी दे रखी है बोलण की, है ना? नहीं, मेरा दो टमाटर तोड़ कर खा भी लिए तो तेरा क्या उजड़ गया? देख, मेरी माँ ती तो जाण की जरूरत सै कोनी। रही मेरी माँ की शिक्षा की, उसने बहुत अच्छी दे रखी है। अक बेटी, अपणा खुद कमा के खाणा चाहिए, आदमी नै ब्याह पाछै अपणा स्टैंड लेणा चाहिए। पर उन लोगां का के करै रे, जो भिखारियां की ढाल पड़े रहवै हैं, बस खा ले हैं, दूसरे टुकड़े पर पड़े हैं। और फिर एक गाड्डी जबान है, इतनी लंबी जीभ है, चपर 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 है। ले। तू ही खा इस टमाटर नै। जी में तो इसा आवे है अक तेरे हलक में सूट दूं इस टमाटर नै मैं। ए, मेरा हलक में कड़े चालण दे थी, तेरा भोभा भर जाएगा थोड़ा सा के। जीजी, मन्नै तेरा के आगे का ठा कै खा लिया? मेरी गेल्या कदे प्यार तै बात कर लिया कर। अक 24 घंटे खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू लागी रहे। प्यार तै बात बराबरियां के गैल होया करे है, समझ गई? और जो बराबर में खड़ा होण जोगा ए कोनी हो, उसतै के प्यार तै बात होवे थी? मेरी के गलती है? कमांदा थारा देवर कोनी, हैं? तमने या बात पहले बता देणी चाहिए थी म्हारे घर का तै कि वो काम कोनी करे। तमने अपणी छोरी देणी हो तो देओ, ना देणी हो तो ना देओ। जब तो ना झूठ बोल दिया कि देहरादून में लग रहा है, 10,000 रुपए कमाओ महीना के। वो काम सासू का सै, उसने बताणी चाहिए थी। फेर गलती तेरे माँ बाप की भी है, पहले तो तहकीकात करनी चाहिए थी। उनका बोझ हो रही थी, न्यू सोचा ले दो रोटी तो धकाणी है, बस ले जाओ इसने, और किमे बात कोनी थी। सबतै बड़ी गलती जिसकी हो ना, वो कदे गुनहगार नू कोनी कहा, हाँ मन्ने जुर्म करया है, वो दूसरा ही के ऊपर थोपेगा। तन्ने आया पाछा के धरती मूधी मार दी, तन्ने तो बेरा पाट गया ना, कोनी कमांदा। तू तो इब ती कोनी कहण लाग रही उसने, आ कमा के ल्यार किमे अपना आप तै कर किमे। मैं तो नहीं कहंदी, सारी बात कहूँ हूँ उसती मैं, मैं काम कर ले, किते लिया कुछ चार पैसे इस घर में, वो कोनी सुणे किसे की भी, आप अपनी चलावे है। तो फ्री फंड का मिलण लाग रहा है, क्यों सुनेगा? बेरा तो जब पाटेगा ना, जब मैं अपना न्यारी हो जाऊंगी, न्यारी बैठूंगी जब, फिर देखूंगी कौन करेगा। अरे ठीक सै, जिसने न्यारा बैठना हो न्यारा बैठो, ठीक है, जिसने घर में बैठना हो घर में बैठो। मैं तो फालतू किसी के आगे हाथ जोड़ू कोनी, ठीक है। मैं मजबूर हूँ कि मेरा लोग काम कोनी करदा, जा तो मन्ने थारी सुननी पड़ रही है। फिर जब तन्ने बेरा ही है तो इतनी जबान चलानी जरूरी है? चुपचाप टूक कोनी खाए जा पड़की ने, हैं? और जब इतनी शर्म आवे सै, अक भाई तन्ने सुननी पड़ रही है, तो फिर अगला ने कह दे, हाथ पैर टूट रहे हो, लंगड़ा लुल्ला हो, तो हम काम करदे अच्छे लागा, तो हम बैठा के खुआ दिया। अच्छा तो हट्टा कट्टा है। असल तै न्यू कहा करे, घणा लंबा बध जा ना आदमी, उसका गोड्या में दिमाग आ जा है, तो तेरे लोग का तो गोड्या में आ रहा है, जदे किमे करदा कोनी। असल तो बात या है, जो भाई के टुकड़िया पे पलता हो, उसने कमाने की के जरूरत रहेगी? वो कुत्ता ही ढाल ने टूक गेरी जाओ, और कुत्ता ही ढाल दूम हिलाता आगा पाछा डोली जाओगा बस। बड़ी आई, हाँ, सारे तोड़ तोड़ के टमाटर, सारे पेड़ा की हत्या कर दी, एक भी टमाटर कोनी छोड़ रख्या। इतने लगाए थे, लाल होवे अर खा ज्या है, ढक्कन की देगी, भुक्खड़। क्या है? क्यों दिमाग खराब करे है? अरे लुगाई, आज फेर ताती, कदे ठंडी भी रह लिया कर। मेरे बस की बात कोनी, ठीक सै? अगर तेरे पे नहीं कमाया जांदा ना, तो मन्ने मेरे घर छोड़िया। अरे इब किसे ने के कह दी तेरे ते? किसे ने किमे नहीं कही, तू न्यू बता काम करेगा या ना करेगा? अरे यार, काम ढूंढण तो लाग रहा हूँ, ना ही मिले तो के करूँ मैं इसमें? तेरे ही नाम के काम सपड़ रहे क्या सारे देश में? या तन्ने काम कोनी मिलदे? बिना बात के घर में ताने मरवा के राखे है, कदे छोटा कदे बड्डा, कोई यही मुंह फाड़ के किमे कह दे है मेरे ती। मन्ने नहीं बेरा, मेरा बिस्तरा ठा अर मन्ने घर छोड़िया। क्यों दीवार में लड़न हो रही है? सहज नहीं बोल सकती? के सहज बोलूं माँ मैं? इस तो मैंने 20 बार कह रखा किते काम देख ले, इसका पढ़े लिखे का फायदा क्या है फिर? एक तो माड़ी सहज बोल ले, ठीक सै, दीवारां में लड़न की जरूरत कोनी। कोई और बहू बेटी बोलती सुणे नू? अर के होगा जिठानी ने एक बात कह भी दी तो, तेरे ते बड्डी है, सुनने में छोटी बाप की कोनी हो जाएगी तू। मैं कोनी सुनूं माँ, कद तक सुनती रहूंगी मैं इस बात के ऊपर कि म्हारी कमाई खावे है, म्हारी कमाई खावे है? पागल हूँ के, नंगड़ घरां तै हूँ के मैं? तेरे ये लक्षण है ना, ये खानदानी बालकां के भी ना लागते। कोई बड़ा स्याणा किमे कह दे ना, चुप होकर सुन लिया करे। यही तो बात है। दाता देवे ने, वो काटना चाहिए। आज तक मन्ने ना कही छोरे ते काम करण की, तेरे बड़ी वो होगी, क्या क्यों नहीं है, के ना मिलता तने? एक काम करो, तराजू लियाओ और इसने उसमें बिठा लो। जब इसका झूलने का मन करया करेगा ना, इस पालने में दूसरी बहू ला के बिठा दिया करियो, इसका मन राजी हो जाएगा, काम भी कोनी करे फेर यूं। माणस काम धंधा टोहण लिकड़्या करे ना तो शांत मन तै जाया करे। नू किणच किणच के पड़ेगी तो इसा मन भीतर तै लेके जाएगा घर तै, किस तरह काम टोहगा, के मिल जाएगा? और टोहण तो लाग रहा हूँ, सारा दिन काम तो टोहूँ। हाँ, टोहूँ। माँ के आगे तो और सवा शेर बन जा है। माँ के आगे कोन दबा अपनी, अपनी गलती कोनी माने कि हाँ मैं काम कोन देखदा, इसने ताने सुनने पड़े हैं। बस मैं सही हूँ, मैं गलत हूँ। या बात प्यार तै भी कह सके है, भीतर कमरे में बैठ के भी कह सके है, पूरा आंगन में दंगा ले तै के हो जाएगा? माँ कह दी मन्ने इसती प्यार तै भी, नहीं मानदा यो, इसमें मेरी क्या गलती है? टोहण तो लाग रहा, नाटण तो कोन लाग रहा काम तै, ये मिलेगा जब मिलेगा। ठीक सै, थारे जिसी सास हो ना जिसकी, उस बहू का घर कदे बसदा ही कोनी, जो गलत में भी अपने बेटे का साथ दे है। बात गलत सही की कोनी, बात गलत सही तरीके की है। समझ में आ गई बात? ठीक सै, कर दूंगी अपने माँ बाप का फोन मैं, और इसने बिठाया कर ना आरती तारियो इसकी। देख ले री माँ। देखने लाग रही हूँ भाई, सब किमे मुंह में तै काढते मिलण लाग रह्या, आगे तै आगे चीज मिलण लाग रही, अर फिर भी बात आवे। या तो बात है ना, सबकी मिलण लाग रह्या, जब बात आवे। खून खा लिया भाई, न्यू होया करे। के हो गया, क्यों बरड़ांदी आवै है? बरड़ाणा ए बस करे रह मेरे, और कर के सकूं मैं? किमे होया भी होगा? छोटनी बहू घणी बोले है, छोरा है कति सींगां माटी ठा राखी है उसने। तो ठीक बोले है, उसने समझा दे ना, अपना काम धंधा देख ले, किमे सारे दिन ठाली पड़्या रहे। रेहड़ी पे धरया के काम धंधा? तो किते घर तै लिकड़न देगी, जिद्दे काम धंधा मिलेगा उसने। टोहण लाग रहा है वो, फोन में भी टोहवै था काम धंधा, लेकिन नू थोड़ी है हथेली पै सरसों जामेगी। ईब कह दिया अर ईब ने मजिस्ट्रेट की कुर्सी मिल जाएगी। अर तो बड्डा ना मिला, अपना छोटा कर ले, इतना जरूरी सै बड्डा का? सबर भी हो सारया के। ईब मेरे तै नू बोली, अक अपने घर ने फोन करूं मैं तो, बताओ। हमने पहले ही कह दी थी, अक छोरा काम नहीं करता है, लेकिन अगले नू पसंद आ गया था, हाँ भई लांबा ठाडा सुथरा है, काम भी लाग जाएगा। हाँ, तो पहले एकला था जिब दीखगी थी, इब आ रही सै काले सिर आली है, करना पड़ेगा। तो बदलो में सारा लिख रख्या सै, सारे घर का खर्चा ठा रह्या है एकला है। अपने इसका साथ कोनी देंदा वो। लाग जा किते, बड्डी थ्या हो जी, बड्डी देख लेगा, इतना छोटा कर ले किमे। तो काम धंधा टोहण में, जमण में टाइम भी लागता होगा। क्या एक साल हो गए ब्याह ने, चौथा महीना लाग्या है ब्याह ने। इब तै पहले भांडे खुड़कण लाग गए इनके। तो भांडे खुड़केंगे जी, 24 घंटे उरे पड़्या रहेगा तो। समझा दे उसने, अपना देख ले भाई, किते काम धंधा। तो बहू ने भी तो समझना चाहिए, इब्बे के बूढ़ी होगी, के होगा इसा, कई साल हो गए के? तो तू इतनी मेर क्यों लेण लाग रही है उसकी? अपने जामेड़े की मेर ना लेऊं? तन्ने तो हुक्के तै सिवाय, बीड़ी तै सिवाय, दारू तै सिवाय किमे दिखे कोनी। मैं ना लेऊं अपने बालकां की मेर? मन्ने सब किमे दिखे सै, फिर करूं के जी, दोनों हो रे कमाण खातर भी धींग त्यार मैं करे जा सारी जिंदगी। कोई मन्ने भी टाइम चाहिए, कोनी चाहिए? तेरा भजन करण का टाइम सही होई, आगी ध्यान में। मैं मेरी जिंदगी ठीक काट रहा हूँ, ठीक सै, कमा लिया था खूब। तड़के ताशां पर चला जा, दोफारे में हुक्का और कह दूसरा सोणा, और सांझ होते तने ठेका दिख जा, तेरे दोस्त दिख जा। या बड़ी जिंदगी जीणी है तने, मेरे कानी भी कदे सोची है? पहले तेरे भाई भाण पाले, तेरे माँ बापा की सेवा करी, इब तेरे बालकां करण लाग रही, फिर तू बुढ़ापे कानी चल रहा, फिर तेरे हाड संगवाणे मन्ने, मन्ने काले छाप राखे सै। करेगी और तू ना करे, कौन करेगा? मेरा कौन करेगा फिर? तेरा रही रिया औलाद करना, मैं करण लाग रहा और के करवाओगी? छाती में राज करण लाग रहा तू, और किमे नहीं करता। ओ, दिखा किच्छी पड़ रही है मैं। तू सारी हाण चिलत्तर करया करे। तू चला जा, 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 तेरे दोस्त बुलावैं तन्ने, चल। वे लीलू के रुक्के पाण लाग रहे। कह दियो तो आंख में आंगली मार दे। सच्चे चले जा। लिखवा के दूं के इब? देख बेशरम, मेरी लुगड़ी कै अठन्नी भी ना बंध रही, कित तै देऊं? पेंशन आई थी वा राशन में खर्च होगी। कल दिए थे, मन्ने भी तो दिए थे। 20 रुपये दिए थे। क्यों झूठ बोल रहा? 20 रुपये तन्ने चाट पकौड़े खाण नै ही चाहिए और। हाँ, मैं खाऊं हूँ चाउमीन मोमोज। बकवास करवा ले इस पे। और नौकरी नाकरी को के ढंग है राजे? नौकरी का भाई देखो, प्रमोशन हो जाएगा तो। अरे हो जाएगा प्रमोशन भी, क्यों भड़क ले रहा है? प्रमोशन कोन डट्या करे किसी। अरे के बात है राज? राज के बात है? न्यू चलता चलता क्यूकर बैठ गया? मैं तो यार दोनों बड़ थक रहा हूँ, जिंदगी तै भी और शरीर तै भी। कोन्या चाला जाता यार। बस नू सोचूं हूँ, या मर्द जात कमाण कमाण खातर पैदा होवे है। भाई, बात तो कहीं ना कहीं ठीक सै तेरी। देख, सारी जिम्मेदारी अपने ऊपर आ जाए है, लेकिन अपना ने कोई नू पूछणिया कोनी कि भाई थारी खुशी किस चीज में है। या सेम कंडीशन मेरे में हो रही है। घर में छह माणस सैं, किसे ने कोई परवाह नहीं, कित तै रुपया आवे है, कित तै घर चाले है, कित तै राशन आवे है, बस सब कुछ है मेरे ऊपर। भाई देख, कितने भी दुख, कितनी तकलीफ आ जाओ, लेकिन अगर परिवार अपने गैल खड़े है ना, तो संसार की हर ताकत फिक्की है। अगर परिवार, रिश्तेदार सारे जब अपने मतलब ने साथ हो, तो इंसान कित जा करे? भाई, रिश्तेदार और परिवार अगर मतलबी हो गए, तो फिर तो सारे रास्ते बंद हो जाए हैं। और या चीज भाई कोई नई तो सै कोनी, जिम्मेदारी आली, थोपण आली, यो चीज अपने पुरुष समाज के ऊपर लाद राखी है, आज तक कोनी, सदियां तक चलती आवे या चीज तो भाई। अक सारी उम्र परिवार का बोझ ढोणा है, जिम्मेदारी उगाणी है अर आखिरी में फिर लात खाणी है। देखो, मन्नै दुनियादारी तै कोई मतलब कोनी, मन्नै मतलब सै मेरे तै अर अपणे परिवार तै। अगर बंदा अकेला पड़ जे है ना, तो उसनै है ना, हर चीज खाण नै आवै है। अर बस मेरे साथ तो कोई कोनी मेरे भाई, बता दी हैं कि भाई जा, घर का सामान लेके आणा है, आज मेरा वो ल्याणा है, आज वो सै, वो सै। कोई मतलब यार, जिंदगी कती झंड हो रही मेरी तो। भाई देख, किसी हो रही हो, चाहे झंड हो रही हो, अर चाहे सुथरी चाल रही हो, अर चाहे मतलब काचे कट रहे हो, कुछ भी हो चाहे, लेकिन जीणा पड़ेगा भाई। चाहे क्यूकर ही जीवां, जीणा पड़ेगा। या बात तो सही कह तू, जीणा पड़े है। इब के हिसाब में 15,000 रुपये बचे थे राज की तनख्वाह में तै, किधर है वे रुपये? धरण नै सै माँ जगह। इस घर में 70 लोग रहवैं हैं, खर्चे देश बिना के, कोई पढ़ाई का, किसे नै ओढ़ण पहरण का, किसे नै किम्मे, किसे नै किम्मे, अर कमाणिया वो एकला। फिर रुपया की भी बारी आगी के, अक बचेंगे? किमे घणी चौधरण नहीं बणै है। तेरा खसम तो काल बण्या होगा, बेटा मेरा ही है अर मेरा ही रहोगा। फेर माँ, तेरा बेटा है तो तन्नै न्यू कोनी देखी थी, अगर ब्याह होगी तो बहू आवेगी, उसके भी खर्चे होंगे। Our new कहा करै, कवारा रहा है, इतना ही माँ का बेटा हुआ सै, थोड़ा बहुत तो म्हारे कानी भी ध्यान देना चाहिए। मेरे सारे शौक खत्म हो गए, कदे तो इसकी पढ़ाई की, कदे इसकी फीस के, कदे भी इसके कपड़े ल्याणे हैं, कदे वो छोटना के चाहिए हैं। के बात है, वो छोटना दाऊं हट्टा कट्टा सै, थोड़ा बहुत कमाण की शिक्षा उसनै भी दे दे। अक एक के सुपड़त है सारा सौदा। और किमे कहणा है तन्नै? मन्नै तो बहुत कुछ कहणा है माँ, फेर कहूंगी तो तेल बरगे पतंगे लागेंगे। इतना वो नहीं लागता, इतना वो संभाल लेगा तो क्या हुआ? इसके बाप नै सारा कुणबा ना पाळा एकला काम करके। हाँ, उन्नै कुणबा पाळ्या है, बहू कोनी थी इस घर में, उसके छोरे थे, उसकी औलाद है, म्हारै औलाद हो जाएगी जब हम पाळ लेंगे, के बात होगी? इब सारे ती हमनै पाळण का ठेका ठा रख्या है के? ओ मेरा बाबू मूत पीण खातर बड़े रुपया आ ज्या उसकै धोरै। किसे पै अठन्नी ना मांगता, अगले की पेंशन आवै है, समझ गई? हाँ माँ, मैं तो समझ गई, पर मेरे ख्याल तै थमनै कोनी बेरा क्यां चीज का। ले मैं बता दूं हूँ, ये दारू पीण के पैसे कित तै आवैं हैं। और दिन थारे बेटा नै बिजली का बिल भरण खातर रुपये दिए 5,000, उनका जाके नै मूत पी आया। अक यार दोस्त मिल गए थे अर पार्टी मांग ली, मैं नाट्या कोनी, उन तै ही प्या दी। वो 5-5 हजार रुपये बिल के, इब वो 10,000 हो के आया है, कितना भरेगा वो एकला? न्यू देख्या है के उसके भी तो जी होगा थोड़ा बहुत है। इब कोनी बोलो। सुणूं हूँ मैं तेरी, अक बहू आ जाए तो बेटा की कमाई का माँ बाप नै हिसाब देणा पड़ जाया करै, अर जब माँ बाप बेटा पै लगावैं, उसकी कोई गिणती कोन्या। बात हिसाब की होया करै है माँ, our new कहा करै हिसाब तो हिसाब होवै है, बाप बेटा का भी होवै, कोई बड्डी बात कोनी। चल या तो देख ली, वो छोटनी गेल क्यों सींग फंसा रखे हैं? 4 महीने उसनै आई नै, जी लेण दे बेचारी नै कोई दिन बाळक नै। मैं किते ना घेटी में गूठा देती। अरे टमाटर तोड़ तोड़ के ना खा ले है, आधे कै बुड़के मार मार फेंक दे। के मतलब है यो? हैं? उन्नै कदे पौधां नै पाणी भी कोनी देती, सारा तो मैं करूं, अर फेर उन गमल्यां नै तोड़ती हांडै है, कौन सा मतलब सै उसका? खाण पीण की बात पै मन्नै मेरे घर में कलेश नहीं चाहिए, मन्नै कोई बाळक कदे खाण पीण का ऊणा कोनी राख्या। हाँ, तो ना राख्या नै, तो उसका लोग कमा लेगा अर फेर खोया खिंडाई कर लेगी। मन्नै शान कोनी दिखांदी बा, ब्याह दिया, थ्या दिया, बराबर का रुपया लगा दिया, समझ गे? वो रुपया म्हारै काम आवै रे, जै जोड़ै हैं तो, तड़कै म्हारै बाळक होवेंगे, हम के करांगे? म्हारै तो 1 रुपया कोनी छोड़ राख्या, गैल के गैल सारा मूंझण लाग रहे हो। हद होवै क्यां चीज की, अर कह दे तो फेर झुंझल उठै, हम ए गलत हो गए। अपणा नै न्यू कह दे, न्यू कह बेटा, इतना बड़ा जांड बरगा हो रहा सै वो, कोई बड़ पीपल कोनी बधा उसके ही बोर, अपणा नौकरी कर लेगा, जरूरी है। यो थारा बेटा, यो बड़ना, यो भी तो लाग रहा है प्राइवेट, पर महाराज खुआ राख्या है, ठीक सै। हाँ? दोनों छोरा तै घर खुआ राख्या है। जद हो रहे टांड बरगे। टांड बरगे जब हो रहे। डाळां नू टमाटर के उलाहने देऊं उन्हें, तो पड़ लिए थे शेर। तो खा खा के काढ़ आए है, किमे और तो करया कोनी, लखण दिया हुंदा, काम सर लगाए हुंदे, जब दिखे रे। Our new बता, वो देगा के, कुत्ते भी कोनी खावैं उसनै, वो इतनी देखभाल करण लाग रहा, अपणा कमा ले, प्राइवेट नौकरी के भुंडी सै, पढ़ रहा है, लिख रहा है, किसे अपणे स्कूल में, कॉलेज में, किते भी पढ़ा सकै है, पर तो ना। इतनी पढ़ाई करवा के रेहड़ी लगवा दूंगी उस पै, काम धंधा मिलता सा मिलेगा। ले, रेहड़ी आळे के आदमी कोनी होंदे, अक उनका घर कोनी चालता? बहुत बढ़िया होवै सैं वो तो। अर रात नै कमाई का अगड़ा कोनी, कम तै कम भी 10-10 हजार लेके घरां बड़ै हैं। पर करेगा कौन है? पसीना आवे सै कमाती आणी। 20-20 हजार रुपए महीना खर्च करके डिग्री करवा रखी छोरा की, नुए कोन कमा के ल्यांदा तेरा लोग 50,000 रुपये। मान गए माँ, झूठी देखी पर तेरे तै तले तले। ये लोगां ने भुला सके है तू, अक मेरा बेटा 50,000 लेवे है, सारे टोटल 35,000 रुपये लेवे है, और उसमें तै भी कट पिट के कदे 20-25, कदे 30, बस ये बचे हैं। आवे के सै, कदे तो किस्त आ गई, कदे किम्मे आ गया, कदे किम्मे आ गया। और सुन, के कहे डिग्री, उन डिग्रियां की पुरली बना के राख लियो, अपने नासां में दे लियो, जब किमे काम में ना आवे तो। जीजी चली जा तू, बस ये मेरा छो उठ गया है। उठेगा, सच्ची बात तो सारे ने भूंडी लाग्या करे। जा चली जा। हाँ, मैं तो जा ही रही थी, बुलाई भी तो तन्ने ही थी। बता, मैं अपना आप तो आई थी। मन्ने नहीं बेरा था इतनी हर्रे बहू आ जाएंगी मेरे। छोरी, तू उठ के कित जा, एक गिलास पानी प्या दे, भोंक भोंक के घेटवा सूख गया मेरा। तू भी क्यां करम की कोन्या। आगे, आ गया घर। जी लेण दो कई तरह। जीण तो मन्ने कोन देंदे, मेरे घेटी में गूठा दे राख्या है। अरे मेरे नासां में डंडा दे राख्या थमने। मन्ने दे राख्या है, तेरी माँ ने के दे राख्या है। सीधा इन्ने तो कहंदा कोनी तू, इनके ऊपर तो जोर चाले कोनी। मन्ने ये सुणा दे, आज बेरा है माँ कितनी लड़ी है मेरे गैल। ले, खोल दे मेरा भोपरा ने। मैं क्यों खोल दूं? नुए चाली गया तो कोई दिन में ये मार देंगे, मन्ने तो किमे कहने की जरूरत ही कोनी। नू कोनी पूछदा, अक के कहा है माँ ने। देख, बहुत हो गया इनका। और मैं तन्ने नू कहूँ, अपना न्यारा हो जाएगा ना, तो भली बात सै। 1 रुपया नहीं बचदा ऊपर तै। राज ने इब कह के बात है, 15,000 रुपये दिए और रुपये कड़े गए, कड़े धर राखे हैं। जो तो मैं बैंक में धर के आ रही हूँ और मन्ने जोड़ लिया बहुत बड़ा रुपया। डट जाओ यार, मैं तो थारा खसमाना ने कदी खा लिया। सच्ची बताऊं हूँ, मैं जीण तै धाप लिया भाई। हाँ, जीण तै आपे धापेगा, साची बात कह दे तो जीण तै धाप लिया। तू ना तेरी माँ ने कह सकदा, ना तू तेरे बाप ने कह सकदा। अक इसने कम तै कम है ना न्यारा पटक दे, अपना आपे ना करके खाऊगा, तन्ने ठेका ठा रख्या है उसका। अगली नू कह बालक सै। हाँ, तो बालक सै तो ब्याह के ल्याणी जरूरी थी के? पालना में उड़े झुला दो रे। के जरूरी था परथा करवाना? कौन सी बालक हो ज्या है? उन्ने नू बड़ा बेरा है कि लोग का धोरा सोना है, कमाण का कोनी बेरा उसने, ना घर के कामां का बेरा। अक घर के काम क्यूकर होया करे? खाण के टाइम पे तो बालक कोन दिखदी, कमाण के टाइम पे बालक हो ज्या सै। तो ये सारी बात मन्ने क्यों सुनाण लाग रही है? मेरे फर्ज में कोई कमी हो तो बता। कौन सा फर्ज है? किस फर्ज की बात करे है? सारा तेरे ही माथा में लिख रख्या है। ये अपना फर्ज कोनी समझते किमे, और तेरा एक के फर्ज बना है, और वो है मेरे प्रति, समझ गया? अरे परिवार क्यों की जगह? म्हारी ओड़ तो कित्ते जाओ, कमाणा कोन जाणता यो। यो जाम के गेर दिया, यो काम का ना काज का, बिला दुश्मन अनाज का, धड़ी पक्का खा जाएगा गचड़ गचड़े। जिसी तू मन्ने लेक्चर देण लाग रही है ना, उसी माँ देवे सै और उसा बाबू दे है। मैं किस किस की सुणूं, नू तो बता दे। तू किसे की ना सुणे, तू सिर्फ मेरी सुण। इन्हें कह दे, नू कह जै कह तो कमाओगा तो इस घर में किमे लेके आओगा, हाथ बटवाओगा तो इस घर में रह लेगा। और ना नू कह मैं हूँ न्यारा, वो छोटणा में रहवेंगे, बड़ना में रहवेंगे, मेरा कोई दिक्कत कोनी। ठीक सै, अपने न्यारा हो जा, सब तै बढ़िया बात सै। और ये राशन कार्ड और फैमिली आईडी में ज्वाइंट फैमिली चढ़ रही है ना, इन्हें बगा सारे ने, दोबारा कटवा लेंगे, अपने बनवा लेंगे फिर तै। तेरे तै या आस ना थी मन्ने। अरे तन्ने किसी चीज की कमी कोनी, समझी? और तू ये बात करण लाग रही है। मन्ने सुख किस चीज का है, नू तो बता दे। अरे सारा तो धंधा पिट्टू घर का है, और फिर जब 2-4 रुपये मैं मेरे ऊपर खर्च कर ल्यूं हूँ, तो रुपये कड़े तो राखे हैं तन्ने, फिर उल्टे इल्जाम मेरे ऊपर। एक वो छोटनी ना है, बस वो तो नहा लेगी, धो लेगी, लाली लिपस्टिक लगा लेगी, और फिर दांदरे पाड़ती हांडी जागी गलियां में, और जब उसने किमे कह दे, तो सारा सिर के ऊपर भांडा मेरा फूटा है। अच्छा, न्यारी होगी तो काम ना करना पड़ेगा तन्ने, फिर कौन हाथ बटा देगा तेरा? मैं काम है ना सिर्फ मेरा धणी का करूंगी, मन्ने के ठेका ठा रख्या है? आगे इब इनका भी गोबर खोरी करी जाऊं मैं। अरे गू खोरी करना ने कि तू जंगल के हाथ धो तू? क्यों धोऊं मैं? तलाकी लागे है मेरे, मैं अपने बालकां के धोऊंगी, समझ गया? हाँ, भाई का प्रति कह दिया ने, उन्हें कमाण ना दिए किमे, हमें ना तो बिगाड़ के धर दिया वो। मन्ने जी लेने दो कई तरह। मैं घेटी में गूठा दे रही हूँ, या बात तू ना कोनी कहंदा। मोस दे घेट, मोस दे, शांति मिल जाएगी तन्ने। हाँ, मैं जेल में बैठ जाऊं फेर। चावे नू सै तू तो सारा सब किमे इन्हें करे जा फेर। देख्या इन्हें, नू कोनी कहंदा ले स्याणी तू चल ठीक है, अपने न्यारे हो जावांगे, कटेगी रांद। न्यारा होणा मन्ने कोई फायदा ना दिख रहा, समझी? ये ले, के तो फायदा कोन दिख रहा? अपने न्यारे न्यारे भांडे टेक लेंगे, तो एक ना बाबू रख लेगा और आप ही रह लेंगे, बस बात खत्म। एक बात सुनी तने, बटोगे तो कटोगे। कटन तो तू इब सीर में भी लाग रहा है, समझ गया? अर क्यूकर कटांगे, न्यू बता दे। छोरी भी ब्याही नी सै इबे, समझ गया? कदे न्यू देखदा हो। फिर अच्छो, वो छोरी की जिम्मेवारी तै मुंह फेर ल्यूं मैं, हैं? मैं मुंह फेरन की कोनी कहती, बराबर का लागेगा ना जब बेरा पाटेगा उसने। हाँ, और छोरी भी किसी के रिश्ता देखण लाग रहे हैं, हम तो लाग्या लुग्या देखांगे। म्हारा छोरा नौकरी लाग रहा सै, गाड़ी देवेगा, दे दिए, अपनी हड्डियां ने बेच आइए और गैल मने बेच दिए, थोड़ी बहुत कसर मसर रह जा तो। गाड़ी कौन देगा? तू देवेगा, और कौन देवेगा? गाड़ी 10-20 रुपए की ना आवे। तो या बात तो उनतै बात करे। अरे बुआ, बुआ और आण लाग रही सै, भात नोतण है, उसकी न्यारी ए फरमाइश है। उसकी फरमाइश और के है, वे और बता दे। फरमाइश तो आज है ना, देख परे, बूझ लिए, जा न्यू नहीं कहना है। अक बेटा, मेरी देवरानी का तो 2 लाख रुपये घले थे, तो मैं तो तीन घलवा के पैंडा छोड़ूंगी। मेरा भतीजा लाग रहा सै, दो तो भतीजे हैं। अरे 35,000 में किसी का पाड़ा पाड़ू मैं, न्यू तो बता दो। मन्ने के बेरा। लोन लेके छक लिया मैं तो, ये लोन भी ना देते लोग। इब कितने 3 लाख रुपए भरूं मैं? तो जब बे रोण लाग रही सूं, पर तेरे दिमाग में घुसती तो कोनी। तू मरण लाग रहा है, ये कोनी मरते, ना तेरे कान देख दे। अरे न्यारा होऊंगा तो भी भात भरना पड़ेगा, हैं? न्यारा होवेगा, भात भरना पड़ेगा, लेकिन न्यू कोनी अक सारा ए आप ही ने करना पड़ेगा। और सीर में, साजा में सारा सब किमे आप ही ने करना पड़ेगा, समझ गया? ठीक सै, तेरा ज्ञान ले लिया, ये बस सुबह माँ बापू का और ले लूंगा। सो जा इब आराम तै, जब तन्ने नींद आवे है तो ठीक सै, मेरी नींद तो थमने लूट ली। रोटी कोनी खानी? खा रखी रोटी, पड़ जा। अच्छा। हाँ, सही बात सै। बोला गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े था, वो काम तेरे गैल हो रहा है। ये फोन में के ले रहा है इसा? ले, मर ले, फोन में के ले रहा है? ले मर ले, के बेरा इना छाती पे न्यू रखेगा। दूसरी लुगाई यो ही हो रहा है। है नहीं सा। भाई, हाँ। मेरी दुरानी का ना बहुत तगड़ा भात भरया था, 1 लाख रुपये थाली में गेरे थे, और उन तै ऊपर चाहिए भाई मने। तो कर देंगे ऊपर, तू क्यों चिंता करे है? ये बात और किमे लिस्ट सै वा भी बता दे। लिस्ट तो भाई बेरा है तने, सोने की बाले मेरे होने चाहिए, और हाँ। तबीजी मेरी सासू की, सोने की तो चैन होनी चाहिए छोरा की, और बटेऊ की सोने की गुट्ठी होनी चाहिए, और भाई मेरी चुंदड़ी भारा होनी चाहिए, और 21 तिल होनी चाहिए मेरी। 21 है? और चल जा काम। भाई, और बात बध के ले आइयो, इतनी ए सै दुरानी जिठानी मेरी, और वाए बात बुआ फूफस, उनकी पूरे हो जाओगे। तो मन्ने बेरा है तेरी सासू का, पता दिन फिर नाक चढ़ाओगी, थारे कम से कम भी 121, 51 तिल लागेंगी। भाई, स्टील के तो बर्तन ले आइयो ना, तांबा के बर्तन ले आइयो, और 21 ले आइयो भाई, और 51 ले आओ तो थारी मर्जी है। दाव इसा भात भरांगे तेरी सासू, थारे गांव वाले न्यू कहोगे, हाँ भाई, कोई भात भर गया सै। भाई, इसा ही होना चाहिए। हाँ, तो मेरी भी वाह वाह हो जा। चिंता मत करे, इसा ही करांगे, मैं के नीचे होने दूंगा के उठे। ठीक सै भाई, हाँ। मन्ने तो यही उम्मीद थी। बस जिसा और किमे भूल जियो तो वो और बता दिए। बता दूंगी भाई, फोन पे बता दूंगी किमे कमी रह जाएगी तो। हाँ, ठीक सै, सारी गिनती कर कर बता दिए मन्ने। मैं तो, हाँ भाई। भात तो भर देंगे, पर बाबू, इतना तगड़ा भात भरेगा कौन? तू भरेगा, कमांदा कौन है? मैं भरूंगा। और कौन भरेगा? इब सारी जिंदगी मैं ए करे जांगा के? तो न्यू तो देख लियो, मेरा ब्योंत के है? क्यों, ब्योंत ने तेरा क्या हाड पाट रहा है? अच्छा कमाण लाग रहा, नौकरी लाग रहा, बता। कोई मेरे भीतर ले पूछ के देख लियो, यो घर का खर्चा क्यूकर चलाण लाग रहा हूँ। लोन ले ले बावळा हो लिया मैं। क्या खातर लोन ले लिए भाई, बताइए? छोटना ब्याह था तो प्लाट नहीं डगाया था अपन ने? ठीक है भाई, गलत के कह है? वो प्लाट नहीं दिया था जी, जाके जी छोटना का ब्याह करया था, मेरी जो कमाई थी वो तेरे ब्याह में लाग गई किमे इसके भात भर दिए मैंने पहले, और कितना करूं? तो बाबू, घर में सौ खर्चे हैं और थमने दाऊ बेरा है, मैं एकला कमाणिया हूँ। तो के चाहो तू? मैं बुढ़ापा में लाग्या रहूं कमाण खातर? और तो धींग हो रहे थम दोनों, और कौन करेगा भाई? तू सारी बात मेरे ऊपर क्यों गेरण लग रहा है? यो ऊपर बैठे, यो क्या करेगा? यो तो ब्याह रखे मेरे बराबर का हो रहा है। तो यो कमाओगा जी, यो भी दे देगा। कद कमाओगा? बुढ़ापे में? तो इब लाएगा अगला, नौकरी मिले तो यो के कुआं में पड़े? और के बापू, काम टोण तो लाग रहा हूँ। भाई बड़ा भूंडा कस गया, तेरे बाप ने तो हम सारा टब्बर पाल दिया, तेरे पे एक भात कोनी भरया जांदा। वा कोनी दिखती इसने, इन्हें तो आप आपका दिखे। न्या पड़ जा है, दवाइयां की कह दो ने, जब भी न्या पड़ जा है। उस दिन तेरा पेट दुखे था। हाँ। पूछण भी कोनी आया। क्या आवे है, सीधा अपने कमरे में बड़ जा है। नौकरी करे तो भाई मोल ना ले लिए हम। ये माँ बाप थोड़ा ए दिखे हैं, बस इब तो नौकरी नौकरी दिखे है। और तू चिंता मत ना करिए बेबे, मैं भरूंगा तेरा भात, किसे ढाल से और किसे गूठा टेकूंगा, चाहे मन्ने अपना आप ने बेचना पड़ जियो। तम काली मत मानियो। ना भाभी। इबे थारे भाई भाभी जीवे हैं। मैं क्यों काली मानूंगी जब बैठे तम? और भतीजा पे या उम्मीद कोनी थी जो ये साफ साफ नाटण लाग रहे हैं। बुआ, तन्ने बेरा है, मैं घर में एक कोनी, दो हाँ, तो दोनों बराबर का हक नी बनता के? तो भाई, यो नौकरी तो कौन लाग रहा है? नौकरी तो तू ही लाग रहा है। एक आना तू कर देगा तो के हो जाएगा? जब कमाओगा यो भी तो घर में ही देगा, यो कौन सा बाहर लुटा के आओगा? अर काल न्यारा को बैठ गया जबर, मैं कित बड़ूंगा? न्यू क्यूकर न्यारा हो जाएगा? हम बैठे ही बे तो। हाँ, ये तो आगे ही पहले प्लानिंग बनाई। आपा धापी लाग रही है जी इनका तो। हाँ। माणस का 1 मिनट का भरोसा कोनी, ठीक सै? थम आगे ही बताओ हो। थारी सोच तो या ए कहण लाग रही सै, और के कहोगे इस बाद? ये दवाइयां ताईं के थारे पे पैसे पाऊं कोनी, करे सै नौकरी ये। ये ना बोलते, इनके मैं के बहू बोल रहे हैं। हाँ माँ, मेरी भाभी ने सिखा रख्या है यो। डट जागा के? क्यों? करण धरण तो किमे सै कोनी। चाची कह दी सी, आंख मांगने दे दी। उस दिन इसके पाछे पड़ रही थी, फिर छोटनी बहू ने 4 महीने होए घर ना आए उस बालक ने, वो गेल खसी फोड़न ला रही थी, फिर मन्ने सुना के गई है। अरे वो ये बात तन्ने अपने बाप ते कह दी, ये तो बढ़िया तो भाई घेटी में गूठा दे दो। माँ, तन्ने साफ साफ बेरा है, आच्छी ढाल बेरा है, इसकी बींदणी कितना काम करे है। आंदे कौन काम लाग जाए भाई, टाइम लागे है बिराने घर में आके सीखण में, समझण में। ब्याह होया है, पुनर्जन्म ना होया। तो 4 महीना का कोर्स हो लिया, इब और क्या करेगी? तेरी बहू कै महीने में सीख गई थी भाई काम। मेरी तो आतण लाग गई थी। भाई, तू उससे ना पाला है, हमने ना करा किमे, देख लो। अरे मेरे तो नू समझ में ना आंदी, लुगाई तो म्हारे भी आ रही थी, मन्ने सारा सारा ढमढमा कर दिया, इब छोड़्या काम करना। और तेरे या बल्लो अंजल भाई तन्ने कौन से ब्याह कर दिए, और किसे बालकां का खर्चा कर दिया, कितने के भात भर का हार गया तू? म्हारे बातां नहीं हो रे, मैं घर चलाऊं सूं। चलाओ तू रे डेरे, चलाओगे डेरे। अरे शर्म ना आंदी, कितने डूब के मर जा कुएं जोहड़ में। बुआ का कहना से लाग रहा कि मैंने भात कोन्या भरया था मेरे पे। मैं आज तक थारे आगे बोली हूँ के, किमे देना लेना, किमे करना हो तो, और वह काल के हिसाब मांग ले है। बता दी तेरे ते, चुपचाप तेरी माँ ने ले जाके तेरे जो कहा वो सामान दिवा ली, अच्छी बढ़िया वाली टूम बनवा दिए। कहन देण उठ के चाल पड़े सै। देख लिए। देख लिए भाई। ये लक्षण सै। फिर तू चिंता मत ना करिए। ठीक सै, भरूंगा तेरा भात। इब ताईं गल्या भरे सही सै, आगे भरूंगा। छोरी भी के सोचती होगी, इन भतीजां की राजी हो जोड़े ल्याई थी या, आज मेरा फलाना भतीजा होया, आज मेरा ढिमकाना भतीजा होया। कोई बात ये मुंह पर भात ना अटके, बता। कोई बात ना भाभी, नू ना करो माड़ा मन। मैं माड़ा मन ना कर रही। अरे भरया जागा भात भी, क्यों चिंता करे है? आज तक इतने 12-12 भात भरे हैं, ये गुट, के करूं, के करूं? पर तू बस जीऊं सूं मैं, मरया ना सूं। बता, छोरी दुखी होके जागी बारणे ते। थारी माँ नू कहा करती, किमे मत करिए, मेरी छोरी ने मतना दुत्कारिए, मैं बूढ़ी होगी करती करती, मन्ने आज तक नहीं कही। जो बात कह के गई थी ना, उस बात पे हूँ मैं। अरे काल की आयड़ी छोरी मेरी ननद का हिसाब किताब करण लागी, अपनी तनख्वाह का हिसाब किताब करण लागी, खाण पीण के उलाहने दे दे है। के बताऊं मैं? मन्ने मेरी सासू की दाब सै, ना तो मैं भी कोनी करूँ दुखी तमने। आओ, तुम तो एक हो, थारा ना करांगे तो किसके करांगे? बिल कौन भरेगा? या बात मैं ती मत कह, तेरे माँ बाप ती कह, उनने सिखा अक के सही है, के गलत है। भाई, उन्हें के बेरा, के काम करना, कित जाना। गोडे दुखे मेरे, महीने 3 हो गए। भाई, मैंने किताबें तो मांगी है, कॉलेज की फीसें तो भराऊं, भाभी का सारा खर्चा बढ़ जाऊं। परिवार, रिश्तेदार, सारे जब अपने मतलब में साथ हो, तो इंसान कित जा करे। भाई, रिश्तेदार और परिवार अगर मतलबी हो गए, तो फिर तो सारे रास्ते बंद हो जाएंगे। हाँ माँ, तन्ने भी दुआ दुआ के जाऊंगा। अर दवाई तो काम नहीं कर दिया, तो तेरे गोड्डा को ऑपरेशन भी करवाऊंगा। अर बाबू ने तो दारू पी रखी थी। देखिए वैसे। क्यों हो गया? माँ, माए, बाबू। हाँ। क्यों हो गया इसका? देखियो, पास भी आवा। के हो गया रे? माँ सा, बाबू बहुत राज? अरे, के हो गया तेरे? राज। ये तो ठीक ठाक आया था ऊपर से। सुनो के? अरे, के करे यार, नहीं हो? देख ना। राज! छोटे, जल्दी आ। अरे, है, नू तो बता दे। जेठ जी। भाई, भाई रे। इन्हें जल्दी उठा, ले चल इसे। भाई। बाबू, थमने सब ने मेरे तै शिकायत थी ना, नू बता मन्ने एक बात, मर्द होणा पाप सै के? जब घर में दो आदमी रहे तो सारी जिम्मेवारी बड़े के कंधे पर जरूरी है के? बस, मैं तो इस जिम्मेवारी तै मुक्त होकर चाल पड़्या। पर बेटा, तन्ने इसा काम क्यों करा? रपिये धेले कौन सी बड़ी बात थी, हम लाग लपट के कर लेते। फिर यो कोई समाधान सै बेटा, हैं? अरे, जब यो समाधान हो, तो फिर मर्द किस चीज का नाम सै? इतनी छोटी सी उसतै हार गया तू। माँ, मैं और के करता? थक गया था मैं कती अपनी जिम्मेवारी निभा निभा के। अर मन्ने तो नू सुनी थी, माँ की गोद में सुकून मिले है। मन्ने जब भी तेरे गोड्डा में सर रख्या, तन्ने बस अपने दुखड़े गाए, कदे नू नी देख्या कि मेरा छोरे में कितने कष्ट सै अर क्यूकर जी रहा है। अर तू, तन्ने मैं कदे समझ्या? बस अपनी फरमाइश, सब ने अपने अपने मतलब। अरे भाई, फिर तन्ने यो काम करना जरूरी था के? हाँ, जरूरी था, क्योंकि मैं इन जिम्मेवारियां तै थक गया। ठीक है बेटा, तू मर्द दोबारा नहीं रहा। ठीक है बेटा, तू आदमी का नाम मर्द क्यों टेके? नुए टेके। तू पूरे घर का खर्चा ठावे, गाम समाज का ना लखावे, घर की हर एक चीज पूरी करे, हर एक इच्छा पूरी करे सारयां की। अर उस तै पूछणिया घर में कोई कोना होंदा। अक बेटा, तू इतना कमावे, घर की इतनी देखभाल करे तू, फिर तेरी देखभाल कौन करे? कोई कोनी पूछता। लास्ट में के करे? जो आज तक न करे, यो करण पर मजबूर हो जाए वो। बाबू, मैं मरना नहीं चाहूँ था। मैं भी अपने परिवार के साथ खुशहाल जीवन बिताना चाहूँ था, पर इस मर्द नाम तै मन्ने नफरत हो गई थी। जै यो ही मर्द है, तो मर्द होना गुनाह है। राज, राज, राज। बेटा। माँ, मन्ने कुछ कोनी चाहिए, एक बार इसने उठा दो। तू कह ना बुआ, एक बार कह दे, एक बार। मन्ने कुछ भी कोनी चाहिए, मेरा सुहाग दे दो मन्ने, मेरा सुहाग दे दो मन्ने। ठीक है बेटा, तू मर्द चीज इसी है ना, तो बेचारा अपने दुखड़े किसे आगे कह सकता और ना खुल कर रो सकता। अक मेरे साथ या बीत री। यो परिवार के भेंट चढ़ा दिया, किसे ने कोई जिम्मेदारी नहीं समझी, सब अपने अपने मतलब में लागे रहे। सारे गुनहगार हो तम ही। मन्ने बहुत समझाया।